और इस कार्यक्रम च, जेह्ड़ा 3 रोजा कार्यक्रम ऐ, ओह्दे च बक्ख-बक्ख चाल्ली दे कार्यक्रम कीते जाने न। ते अज्ज इसदा जेह्ड़ा एह् पैह्ला दिन ऐ, इस च इक सैमिनार रक्खेआ गेदा ऐ। सैमिनार च त्रै पेपर पढ़े जाने न ते एह् पेपर प्रस्तुत करङन डोगरी दे मन्ने परमन्ने दे विद्वान, स्कालर, आदरजोग प्रोफेसर वीणा गुप्ता जी, डाक्टर बंसी लाल शर्मा जी ते श्री राजेश्वर सिंह राजू जी। में डोगरी संस्था आसेआ थुआढ़ा सभनें दा दिली तौरा पर सुआगत करनी आं ते कन्नै गै डोगरी दे स्थापना दिन दी मती-मती मुबारक। में सुआगत करनी आं जेह्ड़े इस बेल्लै डोगरी दे ऑफिस बेयरर साढ़े कन्नै जूम च शामल न, श्रीमती विजया ठाकुर जी, डाक्टर चंचल भसीन जी, मिगी अजें लब्भा दियां निं हैन, पर नांऽ कुतै दिक्खेआ हा, उं'दा बी बड़ा-बड़ा सुआगत ऐ। ते कन्नै गै दर्शकें दा बी बड़ा निग्घा सुआगत ऐ, जेह्ड़े इसलै साढ़े कन्नै ऑनलाइन साढ़े कन्नै शामल न, जेह्ड़े बाद च शामल होङन, ते उं'दा बी निग्घा सुआगत, जेह्ड़े बाद च जिसलै इसदी रिकार्डिंग दिखङन। ते तुस एह् जानदे ओ कि जि'यां में पैह्लें बी आखेआ कि एह् स्थापना दिन दे सिलसिले च कार्यक्रम कीता जा करदा ऐ, ते सारें गी, सारे डोगरी प्रेमियें गी, सारे डोगरें गी डोगरी संस्था दे स्थापना दिन दियां मतियां-मतियां मुबारखां। तुस ते अस सब जानने आं कि एह् जेह्ड़ा डोगरी संस्था दी स्थापना ही, एह् 1944, सन 1944 गी बसंत पंचमी दे दिन कीती गेई ही ते उस दिन तरीक ही 29 जनवरी। अस तुस सारे शायद तरीका आह्ले पासै कदें सोचेआ बी निं कि उस दिन तरीक केह् ही। मिगी बी पैह्लें पता निं हा, पर कोई 2005-6 दी गल्ल ऐ कि जिसलै राजेश मन्हास होरें डोगरी संस्था दे सफरनामा उप्पर रिसर्च, शोध लिखना चाहेआ, ते जिसलै रिसर्च कीती ते उस सिलसिले च जेह्ड़े मुंढले सारे साहित्यकार हे, मुंढले डोगरी संस्था कन्नै जुड़े दे लोक हे, उं'दे इंटरव्यू कीते गे। ते प्रोफेसर शास्त्री होरें में पुच्छेआ कि शास्त्री जी, में बी जदूं दी डोगरी संस्था कन्नै जुड़ी दी आं, अस दिक्खने आं कि संस्था दा जेह्ड़ा स्थापना दिन ऐ, ओह् बसंत पंचमी गी मनाया जंदा ऐ। बाकी होर गल्लां न जेह्ड़ियां, होर जेह्ड़े अस कम्म करने आं, ओह् तरीकां निश्चत न उं'दे आस्तै, ते इसदे कन्नै तरीक दा कदें सुनेआ निं। उ'नें इक बड़ा खूबसूरत जेहा जवाब दित्ता हा, जेह्ड़ा अज्ज में थुआढ़े कन्नै सांझा करना चाह्न्नी आं। उ'नें आखेआ कि जिसलै असें डोगरी संस्था दी स्थापना कीती ही, ते जेह्ड़ा स्थापना दा मकसद हा, ओह् एह् हा कि डोगरी दा जेह्ड़ा लोक ज्ञान ऐ, डोगरी दा जेह्ड़ा अदब ऐ, डोगरी दियां जेह्ड़ियां कलां न, जेह्ड़ा संगीत ऐ, जेह्ड़ी डोगरी दी धरोहर ऐ, उसदी सांभ संभाल करना ते ओह्दा बाद्धा विकास करना। इसलेई असें जेह्ड़ी ज्ञान दी देवी ऐ, संगीत दी देवी ऐ, विद्या दी देवी ऐ सरस्वती, असें उसदा दिन चुनेआ हा। तरीक साढ़े मनै च उसलै बी नेईं ऐ ही। इसलेई अस इसदा, इ'नें दोनें चीजें दा जेह्ड़ा ऐ ओह् सरबंध बने दा र'वै। इसलेई अस उसलै बी स्थापना असें सरस्वती दे दिन उप्पर कीती ही, बसंत पंचमी गी, ते इसलेई हर ब'रे अस स्थापना दिन इस्सै दिन मनाने आं। बड़ी खूबसूरत गल्ल ही। तुसें, असें सारें गै नोटिस कीता कि बसंत पंचमी आह्ले दिन मनाने आं, पर मिगी इक होर गल्ल बसंत पंचमी च ते डोगरी संस्था च सांझी लभदी ऐ, इक समानता लभदी ऐ। जि'यां जेह्ड़ी बसंत पंचमी गी बसंत रितु दा पैह्ला दिन मन्नेआ जंदा ऐ, पतझड़ दा अंत मन्नेआ जंदा ऐ, स्याले दा अंत मन्नेआ जंदा ऐ। इ'यां गै जिसलै डोगरी संस्था दी स्थापना कीती गेई ही, उसलै डोगरी दी स्थिति बी पतझड़ आह्ली गै ही। ते ठंडे च निग्घरे दे डोगरें दी कोई पंछान, कोई शनाखत, कोई उद्यम दा निग्घ उं'दे च नेईं हा। ते डोगरी संस्था दे औने कन्नै डोगरी दा जेह्ड़ा इक किस्मा दा डोगरें दे पूरे अस्तित्व च, उं'दी भाशा, उं'दे साहित्य, उं'दी कलाएं च इक नमां फल फुल्ल पौन लग्गे और एह् बधन मठोन लगी। इस चाल्ली कन्नै जेह्ड़ा डोगरी संस्था ते बसंत पंचमी, इं'दा बी दोनें दा आपूं चें मिगी रलदा मिलदा साथ लभदा ऐ। फिरी हून जेह्ड़े एह् 3 रोजा कार्यक्रम कीते जाने न, में उं'दे बारे च सारें गी पैह्लें बी पता ऐ, ते अज्ज आह्ला जेह्ड़ा एह् सैमिनार ऐ, इसदा बी में मकसद दसदी चलां कि डोगरी संस्था इक आम जेह्ड़ियां NGOs न, जेह्ड़ियां कम्म करदियां न भाशाएं आस्तै, साहित्य आस्तै, उन्नी गै निं ऐ। एह् इक बड़ा नजरिया ऐ डोगरी संस्था, इक सोच, इक विचारधारा ऐ। तुस एह् दिखगेओ कि इक जेह्ड़ा सैल्फ इवैल्यूएशन होंदी ऐ, अपनी आलोचना जेह्ड़ी होंदी ऐ, अपना मूल्यांकन करना, एह् डोगरी संस्था करदी ऐ। तुसें दिक्खेआ होना कि जिसलै साढ़ी प्लैटिनम जुबली चला दी ही, उसलै बी डोगरी संस्था ने इक सैमिनार कीता हा, जेह्दे च अपने कम्में पर आपूं तनकीद कीती ही, आपूं दिक्खेआ हा उ'नेंगी कि अस जिस मकसद आस्तै संस्था खड़ेरी गेदी ऐ जां चला करदी ऐ, ओह् उस कम्मै च केह्ड़ी हद्द तक्कर कामयाब ऐ। ते अज्ज परतियै अपने स्थापना दिन दे मौके पर इस्सै विशे पर सैमिनार रक्खेआ गेदा ऐ कि डोगरी दे बाद्धे विकास च डोगरी संस्था दा केह् योगदान ऐ। ते एह् दसदा ऐ कि डोगरी संस्था दा मयार केह् ऐ, उसदा वकार केह् ऐ, कि अपने कम्में पर आपूं नजरसानी करनी। अज्ज दे इस सैमिनार च त्रै पेपर पढ़े जाने न। तुस सोची सकदे ओ कि इक विशे पर, इक संस्था दे कम्में पर त्रै पेपर, एह् कोई मामूली जेही गल्ल नेईं ऐ। ते तुस बी सारे एह् जानदे ओ कि संस्था जिन्ना कम्म करदी ऐ, इक अदारे जिन्ना कम्म करदी ऐ, जित्थै 9 टू 5 कम्म होंदा ऐ, जित्थै पूरे पूरे एस्टैब्लिशमेंट होंदियां न, बड़े सारे लोक होंदे न, ते उन्ना हारा कम्म संस्था करदी ऐ। हून बाकी साढ़े अज्ज वक्ता तुसेंगी इं'दे बारे च डिटेल च दस्सङन। में सारें कोला पैह्लें साद्दा देआ करनी आं डाक्टर बंसी लाल होरें गी कि ओह् अपना पेपर प्रस्तुत करन, डोगरी दे विकास बाद्धे च डोगरी संस्था दा योगदान। शुरू करां? बिल्कुल। सुनेओ गौर करियै गल्ल लगां जो सनान, लौह्का मूंह ऐ बड्डी गल्ल लगां में गलान। सुनेओ गौर करियै गल्ल लगां जो सनान, लौह्का मूंह ऐ बड्डी गल्ल लगां में गलान। संस्था दा नेईं तां फ्ही कोह्दा होई सकदा डोगरी साहित्य खेतरा च योगदान? समादरयोग साथियो, श्रोताओ ते दर्शको, जिस चाल्ली इक बोह्ड़ी दे विशालकाय रुक्खा दा आकार ओह्दे अत्यंत सूखम जनेह् बीऽ च होंदा ऐ, जंगला दी भ्यंकर अग्गी दा शुरुआती मुंढ बी इक चंगेआड़ी च होंदा ऐ, संगीत दियें बेशुमार सुरें नै भरोचे दा समूलचा सागर बी इक सरगम च समाए दा होंदा ऐ। भाशा दा असीम, अनंत ते अथाह सागर बी किश इक निश्चत ध्वनियें च गै सीमत होंदा ऐ। ते फ्ही सैकड़ां, ज्हारां ते लक्खां किस्में दे रंग-बरंगे विचार बी किश इक सीमत शब्दें दे घुम्मन घेरे च गै उलझे दे होंदे न। ठीक उस्सै चाल्ली डोगरी भाशा दे शुरुआती जां मुंढले लखारियें दा साहित्य दा पैह्ला रूप बी भाएं सरल, सधारण ते मुमकन ऐ कुतै-कुतै वैचारिक रूप कन्नै पराला जनेहा गै होग, पर ओह् अज्ज दे साहित्य रूपी सागर दा आधार हा, शुरुआती रूप हा, बुनियादी साहित्य हा, प्रेरणा स्रोत हा, अज्जै दे बड्डे घेरे आह्ले साहित्य रूपी बोह्ड़ी दे रुक्खै दा सूखम बीऽ हा, अग्गै आने आह्ले लखारियें आस्तै घास बनाने आह्ला हा, उत्तराधिकारियें दी साहित्यक विरासत हा, जेह्दी प्रेरणा कन्नै अस अग्गै बधी सके, अपनी वैचारिक ते साहित्यक संपत्ति गी बधाई सके, उसी विकसत करी सके। स्पष्ट ऐ जे उं'दी मेह्नत, लगन, निश्ठा ते भाशा प्रति समर्पण आह्ली भावना गी दिखदे होई साहित्य दे खेतर च उं'दा म्हत्तव निस्बतन बधी जंदा ऐ। की जे अस डोगरी साहित्य रूपी भवन दी इट्ट कदें बी नेहे बनी सकदे जेकर बुनियाद नेईं होंदी। उ'नें मुंढले साहित्यकारें दे पैरें दे नशान दिक्खियै ते उं'दे उप्पर चलने दा प्रयास करदे होई डोगरी संस्था दी पैह्ली पंक्ति दे साहित्यकारें 1944 च संस्था दी स्थापना करियै उसी इक व्यवस्थित ते विधिवत ढंगै नै चलाना शुरू करी ओड़ेआ। पर एह्दे कोला पैह्लें लखारियें दा आपूं च कुसै बी किस्म दा सभा संस्था जां साहित्यक मंडली दे रूपै च संपर्क नेहा। जिसलै संस्था दी स्थापना होई, उसलै काफी प्रबुद्ध ते पढ़े लिखे दे विद्वज्जन संस्था कन्नै जुड़ी चुके दे हे ते फलस्वरूप अनुशासित ते व्यवस्थित गतिविधियां निरंतरता कन्नै चलनियां आरंभ होई गेइयां ते संस्था दिन दुगनी रात चुगनी तरक्की दे रस्तै चली पेई। एह् संस्था दे वजूद च औने दा गै परिणाम हा जे पद्म श्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री जनेह् विद्वानें किश इक उपनिषदें गी अनूदित करियै डोगरी साहित्य दे खजाने गी समृद्ध करी दित्ता। फ्ही संस्था दे गठन दे परैंत डोगरी भाशा दे प्रचार प्रसार आह्ले अभियान ने जोर फड़ी लेआ ते थाह्र-थाह्र पिंडें, ग्राएं ते कस्बें च मशैह्रे होन लगी पे। प्रचार प्रसार दा कम्म इन्नी ज्यादा तेज रफ्तार कन्नै चलेआ जे जम्मू यूनिवर्सिटी च डोगरी भाशा दा डिपार्टमेंट खु'ल्लना बी उ'नें प्रयासें दा गै परिणाम हा। डोगरी भाशा दे सभनें डोगरी प्रेमियें, डोगरी लखारियें ते डुग्गर प्रदेश दे बसनीकें जिसलै डोगरी गी अठमें शेड्यूल च आह्नने आस्तै अभियान चलाया, तां उस बिच डोगरी संस्था दी मुक्ख भूमिका ते है गै ही, पर इस थमां पैह्लें गै डोगरी संस्था ने भाशा गी उस काबल बनाई ओड़े दा हा, उस स्तर तगर पजाई ओड़े दा हा। साहित्य दी जमीन इन्नी ज्यादा जरखेज बनाई ओड़ी दी ही ते फ्ही जलसें, जलूसें, धरने ते होर बक्ख-बक्ख किस्म दियें जदोजहदें दे म्हौल ने डुग्गर प्रदेश दा मौसम इस किस्म दा अनुकूल बनाई ओड़े दा हा जे डोगरी भाशा दा बूह्टा फुल्लियै अठमें शेड्यूल दा फल देने आस्तै मजबूर होई गेआ। आखने दा भाव एह् जे संस्था दे गठन कोला पैह्लें डोगरी दा प्रचार करने आह्ले सिर्फ लखारी गै हे, पर संस्था दे वजूद च आने दे परैंत संस्था च ऐसे लोक बी जुड़ी आए जेह्ड़े इक लखारी होने दे कन्नै-कन्नै विद्वान, वैज्ञानिक, व्याकरणिक ते भाशा विज्ञानी बी ऐ हे। यानी कि सुन्ने पर सुहागा होने करी भाशा गी चार चन्न लग्गने कन्नै ते फ्ही भाशा काफी हद तकर परिष्कृत, सुसंस्कृत ते अनुशासित होने कन्नै साहित्य च अतिरिक्त निखार औन लगी पेआ। जे संस्था दी शुरू थमां हुनै तगर दे कम्म-काज सरबंधी योगदान दी गल्ल कीती जा, तां संखेप च इ'यै आखेआ जाई सकदा ऐ जे संस्था दा जन्म इक गली बजार च होआ ते पालन-पोशन कर्ण नगर डोगरी संस्था दे भवन च। ओह् भवन जेह्ड़ा इसलै अपने मुंढले रूपै गी मुहाई चुके दा ऐ ते इ'यै असला च डोगरी संस्था दा सभनें थमां बड्डा योगदान ऐ, सभनें थमां बड्डी सफलता ऐ। डोगरी संस्था दे इस सफल योगदान गी दिक्खियै मिगी बजुर्गें दी इक परानी क्हावत चेतै औंदी ऐ। ओह् आखदे न, जिसलै घरै च जागत जमदा ऐ तां घ्रिस्त कंबदी ऐ, यानी के जागतै दे जम्मने दे बाद ओह् घ्रिस्त अपने मुंढले रूपै च नेईं रेही सकदी। की जे जागत जेकर सुपात्र निकलै तां उसी ढाइयै पक्के मकानै दी शकल च लेई आंदा ऐ, ते जे कुपात्र होऐ तां ओह् घ्रिस्त ढट्ठियै खोला बनी जंदी ऐ। दौनें गै स्थितियें च ओह् अपने मूल रूपै च नेईं रेही सकदी। उ'ऐ क्हावत डोगरी संस्था ते ओह्दे भवन उप्पर बी लागू होंदी ऐ। सैमिनार च औपचारिक रूप कन्नै अस डोगरी संस्था दे योगदान सरबंधी कम्में-काजें गी बेशक्क गिनी-गिनियै दस्सी चलचै ते अपने-अपने स्हाबें लोऽ पांदे चलचै, पर असल च अज्ज जित्थै-जित्थै बी डोगरी भाशा दा दखल ऐ, ओह् सारे खेतर, खास करियै शिक्षा संस्थान ते अठमें शेड्यूल च डोगरी भाशा दी शमूलियत, एह् सारे मिलियै साढ़े कोला मते जोरें मौन रेहियै बी उच्चे सुरै च गुआही देआ करदे न। एह्दे अलावा भवन दा नक्शा इस गल्लै दी पुश्टी करा करदा ऐ जे भविक्ख च भवन दा आकार कनेहा होग ते डोगरी संस्था होर अग्गै नमें बदलाऽ ते विकास आस्तै किस किस्म दा रूप धारी सकदी ऐ। किश इ'यै जनेहा भाव समेटियै खड़ोते दा सेही होआ करदा ऐ। जेकर मेरी गल्लै गी कोई अन्यथा नेईं लै, तां में इक गल्ल आखना चाह्ङ, ओह् एह् जे डोगरी संस्था दा योगदान शीर्षक असल च बोलने च गै गलत ऐ। संस्था दे योगदान दी गल्ल गै निं करनी चाहिदी, की जे एह् ते शीर्षक तर्कसंगत नेईं। एह् ते ओह् गल्ल होई जे जि'यां कुसै पुच्छेआ जा जे घ्रिस्त चलाने च प्यो दा केह् योगदान ऐ, जां फ्ही घरें च फ्रिज, पक्खे, कूलर, एसी आदि दे चलने च बिजली दा केह् योगदान ऐ। एह् शीर्षक ते बलोने च गै गलत सेही होआ करदा ऐ। ठीक उस्सै चाल्ली गलत ऐ जि'यां 11,1111 रकम बलोने च गै गलत ऐ, की जे एह् ते 12,111 बलोना ते लखोना चाहिदा। इ'यै जनेह् शीर्षक दी सार्थकता उत्थै होई सकदी ऐ जित्थै होरनें संस्थाएं दे कन्नै-कन्नै डोगरी संस्था दा बी थोह्ड़ा मता योगदान होऐ। पर जित्थै इक्कै संस्था सर्वे-सर्वा होऐ, सभनें दी उद्गम होऐ, सभनें दी स्रोत होऐ, सभनें दी आधार होऐ, सभनें दी प्रेरक ते जेह्दी बजह कन्नै होर दूइयां संस्थां बी वजूद च आई दियां होन। आखने दा भाव एह् ऐ जे जिसलै 1944 कोला पैह्लें होर कुसै साहित्यक संस्था दा नांऽ थे नेहा, इ'यै जनेहियें परिस्थितियें च फ्ही होर कोह्दा योगदान होई सकदा ऐ? अस डोगरी संस्था दे योगदान दी म्हत्ता आखी सकने आं, योगदान दी महिमा आखी सकने आं, योगदान दा चमत्कार आखी सकने आं, योगदान दा प्रभाव आखी सकने आं, ते जां फ्ही योगदान दा परिणाम आखी सकने आं, जां फ्ही बाद्धे विकास आस्तै कार्यरत संस्था आखी सकने आं। योगदान ते है गै। योगदान शब्द डोगरी संस्था आस्तै अज्ज दियें परिस्थितियें ते परिप्रेक्ष्य बिच बड़ा हौला जनेहा ते डोगरी संस्था दी गरिमामयी वर्तमान स्थिति गी दिखदे होई निरर्थक जन बझोंदा ऐ। अज्ज कोला केईं ब'रे पैह्लें इस शीर्षक दा औचित्य होई सकदा हा, पर अज्ज डोगरी संस्था इ'नें गल्लें गी लुआंघियै मती अग्गें निकली चुकी दी ऐ। पर जिसलै शीर्षक लखोई चुके दा ऐ, तां में बी अपने पेपर दी मुहार उस्सै पासै मोड़ियै ते शीर्षक दे सुर कन्नै सुर मलांदे होई आखना चाह्ङ जे डोगरी संस्था चिर स्मरणीय, चिर सुरक्खत ते भविक्खी पीढ़ी आस्तै प्रेरणादायक कम्म करै करदी ऐ। संस्था दे योगदान सरबंधी कम्में काजें गी इ'नें बिंदुएं दे तैह्त दिक्खेआ जाई सकदा ऐ। साहित्य सरबंधी कम्मकाज, भाशा सरबंधी कम्मकाज, नमीं तकनीक सरबंधी कम्मकाज, विकास ते बदलाऽ सरबंधी कम्मकाज। डोगरी साहित्य दे खेतर च अज्ज कोई बी विधा ऐसी नेईं ऐ जिस च डोगरी लखारियें अपनी धाक नेईं जमाई। सिरजनात्मक साहित्य दे अलावा आलोचना साहित्य दे खेतर च, काव्य शास्त्र दे खेतर च, व्याकरण ते भाशा विज्ञान दे खेतर च बी सराह्ने जोग ते मील पत्थर थापने जोग कम्म होए दे न, जिंदे पर सिर्फ डोगरी संस्था गी गै नेईं, बल्के समूलचे डोगरी प्रेमियें गी गर्व ऐ। एह्दे अलावा भाशा ते साहित्य गी जुगें-जुगें तगर बचाई रक्खने आस्तै कीता गेदा नमीं तकनीक मताबक ते फ्ही संस्था दे भवन दे नव निर्माण ते विकास सरबंधी खेतर च होए दे कम्मै दा योगदान बी औने आह्ली पीढ़ियें गी गर्व मसूस करोआंदे होई उं'दे आस्तै म्हेशां-म्हेशां लेई यादगार बनियै रेही जाग। साहित्य दे खेतर च नेकां साहित्यकार न जि'नें अपना-अपना सराह्नेजोग योगदान दित्ते दा ऐ। भाशा दे खेतर च प्रोफेसर वीणा गुप्ता होरें भाशा गी विकसत, व्यवस्थत ते अनुशासत करने, इक रूपता च ब'न्नने आह्ले ते कदें बी नेईं भुलाई जा सकने आह्ले इस किस्म दे इतिहास रचने आह्ले कम्म कीते न जे औने आह्लियां पीढ़ियां बी याद रखङन ते म्हेशां गित्तै ऋणी बी रौह्ङन। प्रोफेसर होरें असला च डोगरी भाशा दे समूलचे साहित्य गी इक खूबसूरत ते मजबूत भाशा रूपी फ्रेम च ब'न्नियै सदियें तगर बचाई रक्खने आह्ला सराह्नेजोग कम्म कीते दा ऐ, जिसी इक पेपर च व्यक्त करियै प्रस्तुत नेईं कीता जाई सकदा। इं'दा वाक्य विन्यास नांऽ कन्नै लखोए दे शोध प्रबंध च भाशा दे विराट रूप दा दर्शन कीता जाई सकदा ऐ, जिस च अत्यंत सूखम भेदें कन्नै मिलने आह्लियें वाक्य दियें बक्ख-बक्ख किस्म दियें बेशुमार झलकें दी विशालता अग्गै जे में आखां जे सागर बी लौह्का पेई जा तां अतिशयोक्ति नेईं होग, की जे मिगी ते इ'यां मसूस होंदा ऐ जे कदें जेकर प्रोफेसर हुंदियें सारियें कृतियें गी त्रक्कड़ी दे इक पासै रक्खेआ जा ते दूए पासै शोध प्रबंध गी, तां शोध प्रबंध सभनें कृतियें शा भारा निकलग। की जे बाकी आह्लियां कृतियां ते इ'नें इ'यां गै लिखी दियां न जि'यां साढ़े जनेह् होर लोक बी लिखा करदे न। पर शोध प्रबंध च विश्व दर्शन करने आह्ली गल्ल ऐ। असला च इं'दे असीम ते अनंत शख्सियत दे दर्शन उस्सै च होंदे न। सन 2018 दे बाद आह्ला समां डोगरी भाशा दे साहित्य च इक जबरदस्त क्रांति दा दौर लेइयै आया, जिस प्रोफेसर शशि पठानिया होरें नमीं तकनीक दे प्रयोग राहें डोगरी दी साइट त्यार करोआइयै डोगरी भाशा ते साहित्य गी जुगें-जुगें तगर बचाई रक्खने दा चमत्कारिक कम्म कीता, जिस कन्नै औने आह्ले समें च अगली पीढ़ियां भामें दूइयें सभ्यताएं दे प्रभाव च की निं आई जान, पर साढ़ी सभ्यता, संस्कृति, रीति-रवाज ते साढ़ा साहित्य उ'आं दा उ'आं गै सुरक्खत रौह्ग। की जे लोक मनोरंजन ते शौक आस्तै बेशक्क वक्ती तौरा पर दूइयें सभ्यताएं दे प्रति आकर्शत होंदे न, फैशन अपनांदे न, पर फ्ही बी जीने शा लेइयै मरने तगर दे सभनें संस्कारें च ओह् अपनी गै सभ्यता ते संस्कृति कन्नै जुड़े रौंह्दे न। की जे भक्ति काल थमां लेइयै हूनै तगर पता नेईं किन्ने गै संत, समाज सुधारक ते कवि आए, जेह्ड़े जात-पात ते छूत-छात मटाने आस्तै आजीवन प्रयास करदे रेह्, पर फ्ही बी पूरी चाल्ली खत्म नेईं करी सके। ते फ्ही साढ़ी भाशा, सभ्यता ते संस्कृति इन्नी तौले कि'यां मिटी सकदी ऐ, जेह्दे आस्तै बक्ख-बक्ख किस्म दियां संस्थां उसी बचाई रक्खने आस्तै प्रयासरत न? पर इत्थै मेरा विशे इस गल्लै दी चर्चा कन्नै सरबंध नेईं रखदा ते नां गै चर्चा करियै में अपनी गल्लै गी सिद्ध करना चाह्ङ। वर्तमान डोगरी संस्था दे प्रधान प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदे डोगरी साहित्य दे प्रति अपने साहित्यक योगदान कोला संस्था दे विकास ते प्रचार-प्रसार सरबंधी कम्म निस्बतन मते म्हत्तव रखदे न। संस्था च नित नमें सकारात्मक बदलाऽ आह्नने आस्तै, नमें कदम चुक्कने आस्तै, नमियें गल्लें-बातें गी वजूद च आह्नने आस्तै ते संस्था दे भवन गी विकसत करोआने, उसी भव्य रूपै च आह्नने ते औने आह्ले समें दियें संभावित परिस्थितियें दे अनुरूप बनोआने दी इं'दी असीम दूरदर्शिता गी शब्दें राहें व्यक्त करियै में सीमत नेईं करना चांह्दा। असल च भवन दे विकास निर्माण सरबंधी कम्मकाज डोगरी संस्था दे इतिहास च पैह्ला ते नमां कम्म ऐ। एह्दे अलावा विकास ते निर्माण कम्में च खर्च आने आह्ले धन राशि गी जुटाने दे रस्ते कड्ढने आस्तै बी मनुक्खै दी दूरदर्शिता, बौद्धिकता, कम्मकाज दी नमीं पद्धति ते समाज च उस मनुक्खै दी शख्सियत बी चेची भूमका नभांदी ऐ, जेह्दा जींदा जागदा प्रमाण साढ़े सामनै ऐ, जिक्र करने दी लोड़ नेईं। संस्था दे भवन च सुर्गवासी लखारियें दे चित्तर लगवाने दी सोच, लाइब्रेरी दी कताबें गी व्यवस्थित करने दी सोच, कैलेंडरें उप्पर सुर्गवासी लखारियें दे चित्तर छपवाने दी सोच ते फ्ही कोरोना काल जनेही महामारी आह्ले प्रकोपी दौर च बी WhatsApp उप्पर 15 रोजा गोश्टियां करोआने आह्ले रिमोट कंट्रोल रूपी सोच सरबंधी यंत्र कोला होर मता बड्डा प्रचार दा केह्ड़ा साधन होई सकदा ऐ? डोगरी संस्था ने अज्ज तगर जिन्ने बी मील पत्थर स्थापत कीते न, जिन्ने बी कम्में च सफलता हासल कीती ऐ, जां फ्ही इसलै बी जेह्ड़े कम्म करै करदी ऐ, एह्दी समूलची प्रक्रिया च उ'नें सभनें कम्में काजें च संस्था दे वरिष्ठ सदस्यें दी बुद्धिमत्ता, उं'दी कम्म करने करोआने दी समर्था, लगन, निश्ठा, समर्पण ते उत्साह दी भावना दा योग ते है गै, पर एह्दे कन्नै गै आलोचकें, बरोधियें ते नकारात्मक मानसिकता आह्ले लोकें दा बी योगदान रेहा ऐ। की जे आलोचक, बरोधी ते निंदक बगैर किश लैते दित्ते दे प्रूफ रीडिंग करदे चलदे न। अक्खियें दे कंढे आंगर चुब्भने दे बावजूद बी वरदान सिद्ध होंदे न। एह् लोक ईश्वर पासेआ भेजे गेदे ओह्दे गै दूत होंदे न। की जे कुसै बी सच्चे सुच्चे मनुक्खै गी कश्टें भरोची परिस्थितियें चा सफलता कन्नै खरा होइयै निकलने च उं'दी परीक्षा ईश्वर आपूं आइयै नेईं लैंदे। निंदक दे इस किस्म दे सुभाऽ गी दिक्खियै कवि ने लिखे दा ऐ, "निंदक नीरे राखिए आंगन कुटी छपाए, बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाए।" ते फ्ही सभनें थमां बड्डा योगदान मिगी एह् बझोंदा ऐ जे आम लोक जेह्ड़े अज्ज कोला काफी चिर पैह्लें अज्ञानतावश फैशन ते फिल्मी दुनिया दे प्रभाव च आइयै देशी सभ्यता दा अनुकरण करने लगे पेदे हे, उं'दी हून घर बापसी होई पेई ऐ। जि'यां कि अक्सर दिक्खने च आवा करदा ऐ कि ब्याहें च फ्ही कुतै कुतै डोगरी दा रवाज परतोई आया ऐ, भाएं वीडियो फिल्म दी खातर गै सेही। ब्याहें च डोगरी भाशा दा कार्ड छपोना, डोगरा पग्ग ब'न्नना, रुट्टी च ढोडे, घ्यूर ते होर दूए डोगरे परवानें दा दौर चलना ते बरात च लोकें गी गोल गले आह्ले लम्मे कोट ते धोती दे लाबे च अक्सर दिक्खेआ जंदा ऐ। एह्कड़े रवाज दा फ्ही परतोई आना असलै च डोगरी संस्था दे केईं चिर पैह्ले होए दे प्रचार प्रसार दे प्रभाव दा गै नतीजा ऐ। की जे डोगरी संस्था जे किश करै करदी ऐ, सिर्फ उ'ऐ ओह्दा योगदान नेईं ऐ, बल्कि इसलै समाज च जित्थै जित्थै बी डोगरा रीति रवाज परतोइयै आवा करदे न, ओह् सब डोगरी संस्था दे प्रचार दे फलस्वरूप गै मुड़ियै प्रगट होआ दे न, ना कि कुसै सरकारी आदेश जां पाबंदी कन्नै। में प्रस्तुत पेपर च मुमकन ऐ डोगरी संस्था दे इतिहास बारै टिप्पणी मती ते ब्यौरा निस्बतन घट्ट देई सकेआ होआं, की जे डोगरी संस्था दा जन्म होए दे लगभग 78 साल होई गे न ते डोगरी संस्था च मेरा जन्म होए दे अजें मसां 22-23 साल गै होए न। आखने दा अभिप्राय एह् ऐ जे डोगरी संस्था दे जेह्ड़े प्रवर्तक न, वरिष्ठ सदस्य न, उं'दे मकाबले च में जेकर चार बारी जम्मां तां पुज्जी सकना। स्पष्ट ऐ जे इस संस्था दे ऐतिहासिक सफर बारै प्रवर्तक सदस्यें दा ज्ञान ते तजर्बा निस्बतन चार गुणा मता ऐ। इस्सै करी में अपने पेपर च संस्था बारै सूचनात्मक ब्यौरा ते तजर्बें दी गल्ल घट्ट करदे होई संस्था दे ऐतिहासिक ज्ञान कोला बचदे होई जिन्ना हारा अपने कोल अनुभव ऐ, उस्सै दे स्हारै स्हारै टिप्पणी करियै अपने पेपर दा कलेवर बनाई लेआ। अज्ज डोगरी भाशा दे साहित्य च ओह्दी खूबसूरती, ओह्दी भव्यता, ओह्दी उत्कृष्टता, ओह्दे च बहुमुखी ते बहुआयामी गुहाड़ आह्नने आस्तै, ओह्दी गरिमा ते गौरव च अतिरिक्त सुधार आह्नने आस्तै शोधकर्ता ते होर दूए जिज्ञासुएं आस्तै जम्मू विश्वविद्यालय च एक्सलेंस इन डोगरी नांऽ कन्नै प्रोजेक्ट शुरू होने दी स्वीकृति थ्होना बी डोगरी संस्था दा गै चेचा योगदान ऐ। एह्दे अलावा समें-समें उप्पर सैमिनार करोआने, भाशा ते साहित्य कन्नै सरबंधत दिनें उप्पर कार्यक्रम आयोजत करने, साहित्यकारें दे व्यक्तित्व ते कृतित्व गी लेइयै कार्यक्रम करोआने, डोगरी मानता दिन ते डोगरी संस्था दी जयंती आदि जनेह् कार्यक्रम आयोजत करोआने ते साहित्य दे प्रचार प्रसार ते संस्था गी जीवंत बनाई रक्खने आस्तै निरंतरता कन्नै 15 रोजा गोश्टियां ते पुस्तक विमोचन जनेह् कार्यक्रमें गी आयोजत करोआंदे रौह्ना संस्था दी स्वाभाविक गतिविधि दा अंग ऐ। डोगरी संस्था दे इ'नें कम्में गी दिक्खियै में संस्था अग्गें नतमस्तक आं ते मेरे पासेआ बड़ी बड़ी मबारक। शुक्रिया जी। शुक्रिया डाक्टर बंसी लाल जी। जेह्ड़ी गल्ल में आखी ही कि संस्था अपना सैल्फ इवैल्यूएशन, अपना मूल्यांकन आपूं कन्नै करदी चलदी ऐ। तुसें जेह्ड़ा पेपर प्रस्तुत कीता, पैह्लें ते में तुसें मुबारकबाद देंग कि तुसें इन्ना खूबसूरती कन्नै बिल्कुल पेपर दी लवाजमात गी नजरी च रखदे होई भूमिका, ओह्दे बाद मुख्य उत्साह, ओह्दे बाद कंक्लूजन दित्ता। पर सारें कोला बड्डी गल्ल इक जेह्ड़ी तुसें शैली आपूं गै स्पष्ट बी कीता कि तुसें एह्दा कोई डाटा जां एह्दा इतिहासिक सफर जां उसदे बारे च तुसें गल्ल उ'यां निं कीती। तुसें जिस चाल्ली कन्नै गल्ल कीती, ओह् मती म्हत्ता रखदी ऐ, की जे तुसें इक संस्था कन्नै जुड़े दे इक दर्शक आह्ला लेखा जेह्ड़ा किश दिक्खेआ, जेह्ड़ा किश सुनेआ, और जो कुछ तुसें सामनै लब्भा करदा ऐ, तुसें उसदी गल्ल कीती। में पैह्लें जेह्ड़ा तुसें आखेआ इक बिच के जेह्ड़ा शीर्षक ऐ, एह् मेल नेईं खंदा, एह् होना निं चाहिदा, इ'यां निं होना चाहिदा। में तुसें इत्थै आखना कि जिसलै असें अपनी गल्ल करनी होंदी ऐ ते अस अपनी सग्गोसारी दी गल्ल थोह्ड़ी नम्रता कन्नै जिसलै करने आं ते अपने आप गी थोह्ड़ा जेहा निक्का करियै एह् गल्ल, इसलेई आपूं एह् गल्ल निं आखी जाई सकदी कि संस्था बड़ा किश करा करदी। एह् तुसें अपने पेपर दे माध्यम कन्नै एह्कड़ियां गल्लां आखियां, इसलेई इ'यै शीर्षक बनदा हा। एह् थोह्ड़ा आखना होंदा हा कि संस्था जनेहा कोई नेईं, एह् निं आखियै इ'यै शीर्षक बनदा हा। और आपूं समझदे ओ, तुसें आपूं बी अग्गें जिसलै गल्लां कीतियां, और सारें कोला जेह्ड़ी बड्डी गल्ल, जेह्ड़ा तुसें इक कंक्लूजन कड्ढेआ, जेह्ड़ा निष्कर्ष तुसें पूरा कड्ढेआ कि डोगरे जेह्ड़े अपनी गल्ल करने च आपूं झाका मसूस करदे हे, एह् अपनी भाशा बोलदे शर्मांदे हे, दूइयां भाशां इस्तेमाल करदे हे। अज्ज ओह् बड़े चाऽ-चाऽ कन्नै, नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, तुस मीडिया पर जाइयै दिक्खो, ओह् कि'यां डोगरी च गल्ल करना पसंद करा दी ऐ, अपने आप गी डोगरी दे माध्यम कन्नै एक्सप्रैस करना पसंद करा करदी ऐ, डोगरी दे फोक गी लेइयै चला दी ऐ, डोगरी दी राइटिंग्स गी लेइयै चला दी ऐ, डोगरी च वीडियो बना दी ऐ, डोगरी च अपने प्रोग्राम पेश करा दी ऐ। और अपने जीवन च डोगरी गी जेह्ड़ा बापस आंदेआ जा करदा ऐ, ओह् बिल्कुल उ'ऐ गल्ल ऐ कि जेह्ड़ी अज्जै कोला 78 साल पैह्लें कोशश और जेह्ड़ा लक्ष्य लेइयै डोगरी संस्था चली ही, ओह्दे नतीजे हून लब्भन लगी पे न। ओह् नतीजे लब्भन लगे जिसलै बिच निक्कियां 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 अचीवमेंट्स होंदियां गेइयां, निक्के निक्के जेह्ड़ियां उपलब्धियां हासल होंदियां गेइयां, ओह्दे कन्नै मते लोकें तगर डोगरी पुज्जी और लोकें दे मनै च जेह्ड़ा इक गौह् पैदा करना संस्था दा मकसद हा कि अस अपने आप च अपनी डोगरी भाशा पर गौह् मसूस करचै, अपने होने पर गौह् मसूस करचै। हून ओह् असेंगी जिसलै अज्ज दी पीढ़ी च एह् लब्भा करदा ऐ ते एह् समझो कि संस्था दे जेह्ड़े मकसद हे, ओह् संस्था अपने मकसदें च कामयाब होआ करदी ऐ। उं'दी एह् जेह्ड़ी मेह्नत ही, ओह्दा रंग लब्भा करदा ऐ। तुसें बड़ी खूबसूरती कन्नै कि लोक जीवन च हून जेह्ड़ी डोगरियत ऐ, ओह् फ्ही दिक्खने च आवा करदी ऐ। लोक जीवन परतियै डोगरियत आह्ले पासै परतोआ करदा ऐ, अपनी सभ्यता, अपनी संस्कृति, अपनी धरोहर दी कदर करना सिक्खा करदा ऐ और ओह्दे पर इक गौह् मसूस करा करदा ऐ। ते ओह् जेह्ड़ी इक गौह् ऐ, जिसलै इंसान च औंदा ऐ, ते उसदी महिमा मसूस होंदी ऐ, ते फ्ही उसदी ओह् महिमा लोकें च एह् मसूस कराने दा कम्म डोगरी संस्था ने कीता ऐ। बड़ा खूबसूरती कन्नै तुसें अपने सारियें गल्लें गी आखेआ, और सारें कोला बड्डी गल्ल एह् ही कि तुसें जो कुछ दुनिया गी बी लब्भा करदा ऐ, एह् निं बिच अंदर जेह्ड़े कन्नै जुड़े दे होंदे न, ओह् ते जानदे न कि संस्था केह् करा करदी ऐ, पर तुस बी जुड़े दे ओ, पर उसदे बावजूद तुसें दूरा दा दिखदे होई कि जेह्ड़ा कोई दूरा दा दिक्खा दा होऐ, उ'नें चीजें दे हवाले कन्नै तुसें डोगरी संस्था दे योगदान दी गल्ल कीती ऐ। बड़ी बड़ी मुबारक तुसें, बड़ा अच्छी चाल्ली कन्नै तुसें अपना जेह्ड़ा कम्म हा, ओह् पूरा कीता। हून अग्गें बधदे होई में निवेदन करनी आं श्री राजेश्वर सिंह राजू होरें गी कि ओह् अपनी प्रस्तुति देन। मैडम, अज्ज दे पेपर दा सब्जैक्ट, विशे ऐ डोगरी दे बाद्धे विकास लेई डोगरी संस्था दा योगदान। ते इस विशे पर मेरा जेह्ड़ा अपना शीर्षक ऐ, ओह् ऐ किश होई गेदा, मता किश करना अजें बाकी ऐ। डोगरी साढ़ी मातृभाशा ते डोगरी भाशा दे बाद्धे विकास लेई डोगरी संस्था दा योगदान। इस विशे पर सिरलेख पढ़ने शा पैह्लें में इक गल्ल आखना जरूर चाह्गा जे जो में आखगा, ओह् मेरे दिल दी नुमाइंदगी करग। ते इस आस्तै में मन्ने परमन्ने दे डोगरी साहित्यकार, डोगरी साहित्य प्रेमी, डोगरी भाशा दे चिंतक ते डोगरी भाशा गी बढ़ावा देने आह्ले केह् आखदे न, में उं'दी भावनाएं दी बरतून नेईं करन लगा। ते कन्नै गै शब्दें दे भारीपन थमां बचदे होई सिद्धे शब्दें च गै अपने मनै दी भावनाएं गी तुं'दे सम्मुख पेश करने दी कोशश करगा, जो मेरे अपने निजी विचारें मताबक ज्हारां लक्खां दी तदाद च डोगरें कन्नै सिद्धा राबता करी पाने च सक्षम होंग शायद। डोगरी साढ़ी जड़ां न ते डोगरी संस्था इक माली ऐ, जित्थै कथित तौर पर डोगरी भाशा दी पैरवी करने आह्ली संस्थां डोगरी दी जड़ें च असल च तेल देआ करदियां न, डोगरी संस्था डोगरी दी जड़ें च पानी देआ करदी ऐ। बेशक मौसम साथ देऐ जां नेईं, पर संस्था पूरे ईमान कन्नै इ'नें जड़ें गी सींचा करदी ऐ, तां जे अस जो अपने आपा गी डोगरी खुआने आं, डोगरा खुआने च गर्व मसूस करने आं, पूरे समर्थ कन्नै अडिग खड़ोते रौह्चै। इस आस्तै जेकर में एह् गलां जे डोगरी ते डोगरी संस्था इक दूए दे पूरक न, तां गलत निं होग। जिसलै चबक्खी न्हेर मन्हेर नेहा हा, डुग्गर प्रदेश दे लखारी हिंदी ते डोगरी च लिखने च गर्व मसूस करदे हे, जां उं'दी मजबूरी बी होई सकदी ऐ, की जे डोगरी च पढ़ने आह्ली दी ते गल्ल गै छोड़ो, अपनी मातृभाशा च गल्लबात करने च डोगरे शर्म मसूस करदे हे। हर कुसै दी कोशश होंदी जे उर्दू, हिंदी च गै गल्लबात कीती जा। जेकर बड्डी छाल मारनी होऐ ते अपने आपै गी बड्डी तोप साबत करना होऐ तां अंग्रेजी च बोलना शुरू। भामें उच्चारण अंग्रेजी, हिंदी ते उर्दू दा डोगरी च गै होऐ। ओह् पता निं किस गुलाम मानसिकता दा शकार होइयै डोगरी अपनी मातृभाशा च छुपी-छुपियै गल्ल करनी। गरीब गुरबें दी भाशा दा ठप्पा लग्गी गेदा हा। तां फ्ही उस बेल्लै जेह्ड़ी इक उम्मीद दी लोऽ बनियै कोई पेश-पेश होआ, तां ओह् हे प्रोफेसर रामनाथ शास्त्री, संसार चंद बड़ू, धर्मचंद प्रशांत, भगवत प्रसाद साठे, नारायण दत्त मिश्र ते दीनू भाई पंत। इ'नें मिलियै डोगरी संस्था दी नींव रक्खी। तरीक 29 जनवरी, ब'रा 1944। बस, उसदे परैंत बल्लें-बल्लें न्हेरा छटन लगा ते उजाला फैलना लगी पेआ। पैह्लें आह्ली मानसिकता उप्पर में इक गल्ल सांझी करना चाहगा। बेशक उस च बचपनै दी मासूमियत होग, लेकिन कुतै ना कुतै साढ़े विशे कन्नै जरूर मेल करदी ऐ। एह् उस बेल्ले दी गल्ल ऐ जदूं जम्मू च नमां-नमां मोबाइल आए दा हा। मेरे कोल नोकिया 1100 माडल हा। उस बेल्लै जम्मू च ते इ'यो चलदा हा। काल औंदी तां मोबाइल च रोशनी दा जगमग होन लगी पौंदा। मेरे ञ्याणे लौह्के हे ते चंभै कन्नै उसगी दिखदे ते खुश होंदे। किश ब'रें परैंत मेरा तबादला मुंबई होई गेआ, महानगर। उत्थै उस बेल्लै तक्कर रंग-बरंगे मोबाइल आई गेदे हे। मेरे उप्पर बी दबाव हा जे नमां मोबाइल खरीदां, पर पैहे निं हे, तां में उ'नेंगी टाल-मटोल करदा रेहा। इक दिन संझा लै में अपनी त्रीमत ते ञ्याणें कन्नै जुहू चौपाटी पर सैर-सपाटा करन गेआ। सारे गै मते खुश ते ठाठां मारदे समुंदर गी दिक्खियै लैह्रें कन्नै अपने आपै च गुम हे जे चानचक्क गै मेरा मोबाइल बज्जी उट्ठेआ। में अपनी पैंटा दे खीसे थमां अपना मोबाइल कड्ढेआ तां ओह् जगमग करन लगी पेआ। ओह् रोशनी दिखदे गै मेरे ञ्याणे मेरे शा दूर नट्ठी पे। में हैरान परेशान। खैर, फोन अटैंड करियै में दूर खड़ोते दे अपने ञ्याणें बक्खी दिक्खेआ तां ओह् इ'यां बर्ताव करन जि'यां बकले गै होन। में अपनी त्रीमत गी पुच्छेआ जे इ'नेंगी केह् होआ? तां त्रीमत मुस्कराइयै बोल्ली, "चबक्खी नजर फेरो हां, है कुसै कोल नोकिया 1100, तुं'दा जगमग करने आह्ला मोबाइल? तुं'दा मोबाइल बज्जेआ तां नट्ठी पे। हून इ'यां पेश आवा'रदे न जे इस मोबाइल आह्ले कन्नै उं'दी कोई जान पछान गै निं ऐ।" एह् सुनदे सार गै में ते हस्सी पेआ, पर ञ्याणें दी निम्मोझान नुहार दस्सा दी ही जे उ'नेंगी जि'यां बाकियें थमां शर्म आवा करदी ही। बिल्कुल ऐसे गै भाव मसूस कीते जंदे होने जिसलै कोई डोगरी च गल्लबात करदा हो। तां फ्ही इस मानसिकता थमां छुटकारा पाने दा साधन मिली गेदा हा, जि'यां डोगरी संस्था। सारे थमां बड्डा योगदान आत्मविश्वास, अपनी मातृभाशा गी पूरा इज्जत मान देने दा हौसला। इस गल्ल गी मन्नने च कोई हर्ज नेईं जे जेकर अज्ज डोगरी गी इक मुकाम थ्होऐ तां उसदे पिच्छे डोगरी संस्था दा बड़ा बड्डा हत्थ। लोकें गी अपनी मातृभाशा पासै आकर्शत करना ते उं'दे दमाकै च एह् गल्ल पानी जे अपनी भाशा च गल्लबात करने ते उसगी बढ़ावा देने कन्नै उं'दे च गर्व दी भावना औग, जो उं'दी जिंदगी बदली देग। गुलाम मानसिकता थमां छुटकारा पाना अत्त जरूरी हा, जिस च डोगरी संस्था दे अनथक प्रयास गै कम्म आए। सन 1948 जिस बेल्लै डोगरी संस्था ने टिक्करी थाह्र पर अपना पैह्ला नाटक बावा जित्तो खेढेआ ते कन्नै गै चित्रकला दी प्रदर्शनी लाई, तां इक सूखम शुरुआत होई ही। उसदे परैंत इक होर बड्डा मशहूर नाटक खेढेआ सरपंच। इस कन्नै बी डोगरी लेई इक मुहिम चलाने च बड़ा योगदान थ्होआ। मती तदाद च लोक नाटक दिक्खियै मतासर होंदे ते कवि गोश्ठियें च हिस्सा लेइयै पंडित दीनू भाई पंत सरीखे कवियें दी कवितां सुनियै खुश होंदे ते प्रेरणा बी हासल करदे। जेकर नाट्य विधा पर गल्ल कीती जा तां नाटक गी सारें थमां मता प्रभावशाली जरिया मन्नेआ गेआ कुसै बी मुहिम गी चलाने लेई। तां गै ते नुक्कड़ नाटकें राहें अपनी आइडियोलॉजी गी बेहतर ढंगै कन्नै लोकें समक्ष लेई जाने दी कोशशां होंदियां रेहियां न। नाटकें दे इतिहास गी दिक्खी लैओ, पढ़ी लैओ, तां एह् तथ्य साबत होई जाग। इत्थै हून एह् गल्ल आई जंदी ऐ जे जिस बेल्लै संस्था कोल अपना ठिकाना नेईं हा, तां नाटकें राहें मुहिम गी तेज कीता गेआ। हून ते अपना डोगरी भवन ऐ, अच्छी खासी थाह्र ऐ, ऑडिटोरियम बी बनी गेदा ऐ, तां फ्ही इक बड़ी गै म्हत्तवपूर्ण संस्था होने दे नाते क्या डोगरी संस्था च नाटक खेढने लेई इक बक्खरी शाखा नेईं होनी लोड़चदी? कवि गोश्ठियां ते क्हानी गोश्ठियां चला करदियां न, पर नाटक मता पिछड़ा छुड़की गेदा ऐ। मेरे ख्याल च जिस नाटक विधा ने असल च लोकें गी किट्ठा कीता, उस नाटक गी उसदा पूरा हक थ्होना गै लोड़चदा। नमीं चेतना पत्रिका ऐतिहासिक पत्रिका ऐ, की जे सन 1949 च पैह्ली पत्रिका जागो डुग्गर दे प्रकाशन परैंत सन 1953 च नमीं चेतना नांऽ कन्नै त्रैमाही साहित्यिक पत्रिका छपना शुरू होई। शुरुआती किश अड़चनें परैंत सन 1967 थमां एह् पत्रिका निरंतर छपा करदी ऐ ते अजें तक 206 अंक छपी चुके दे न, जो वाकई काबिले तारीफ ऐ। में अक्सर एह् गलाना जे जेकर कुसै ने डोगरी साहित्य जां लोक परंपराएं बारे च किश ज्ञान हासल करना होऐ ते नमीं चेतना दे सारे अंक कठेरी लैओ। एह् पत्रिका इक ऐसा डाक्यूमेंट ऐ जिसदा कोई मकाबला गै नेईं। पर जि'यां कि मेरे लेख दा शीर्षक ऐ, किश होई गेआ, मता किश करना अजें बाकी ऐ। उसदे हवाले कन्नै गल्ल करां तां असें किश होर अगड़ी गैं ते पुट्टनी गै पौग। इक सिरमौर साहित्यक संस्था होने नाते साढ़ा फर्ज ऐ कि साढ़ी एह् पत्रिका अंतर्राष्ट्री स्तर तक पुज्जै। पर उसदे लेई ISSN number, यानी कि इंटरनेशनल स्टैंडर्ड सीरियल नंबर लेना अत जरूरी ऐ। इस बारे च अस पिच्छे रेही गे आं। इसदा सारें शा मता नकसान पता कुसी होंदा ऐ? स्कालरें गी। की जे उं'दे रिसर्च पेपर जिस पत्रिका च छपन, उसदा ISSN number होना बड़ा जरूरी ऐ, तां गै उस रिसर्च पेपर दी पुगत पौंदी ऐ। की जे एह् प्रकाशन उं'दे भविक्ख लेई वरदान साबत होंदी। असें, यानी कि डोगरी संस्था, जिसदा अस सारे गै इक हिस्सा आं, डोगरे होने नाते इस समस्या दे निदान दी कोशिश तौले थमां तौले करने दी लोड़ ऐ। बसंत पंचमी आह्ले ध्याड़े, जिस बेल्लै अस सारे डुग्गर वासी फुल्लें आह्ले ध्यार कन्नै अपनी डोगरी संस्था दे स्थापना दे 78 ब'रे मना करने आं, तां फ्ही संस्था दे अतीत च कीते गेदे नुमाया कम्में बारे च कसीदे पढ़ने कन्नै भविक्ख दी सोच रक्खियै बी गल्ल करनी बड़ी जरूरी ऐ। मेरा एह् अपना निजी विचार ऐ, की जे फुल्लें कन्नै कंडे बी बथ्हेरे होंदे न। जिसलै बागा च जाओ तां उं'दे शा बचदे होई गै अगड़ी गैं पुट्टना पौंदी ऐ। इ'नें कंडें दी पंछान करना बी असेंगी औनी लोड़चदी, की जे मती प्रशंसा कन्नै विकास च ठैहराव बी I जंदा ऐ। अस जेकर कोई डोगरी भवन च आं तां रूह खुश होई जंदी ऐ कि एह् अज्ज साढ़े कोल ऐसी थाह्र ऐ जिस पर असेंगी गर्व मसूस होंदा ऐ। शैह्र दे बिच ऐसी थाह्र होना कामयाबी दी निशानी ऐ। पर इस कामयाबी लेई डोगरी संस्था ने इक मिशन दे तैह्त किन्ने मते दे सराहनीय कम्म कीते न, उं'दे पर इक सरसरी नजर पानी ते जरूरी ऐ, की जे इ'नें कम्में करी गै डोगरी भाशा दी सम्मानजनक स्थिति ऐ अज्ज। डोगरी च तिलक, प्रवीण ते शिरोमणि कोर्स दी शुरुआत डोगरी संस्था ने करोआई ते संस्था कन्नै जुड़े दे साहित्यकारें डोगरें गी डोगरी पढ़ने लेई प्रोत्साहित गै नेईं कीता, सगुआं उ'नेंगी ट्यूशनां बी दित्तियां मुख्त। डोगरी भाशा गी सन 1969 च साहित्य अकादमी दिल्ली पासेआ मान्यता दोआई, जिसदे परैंत डोगरी भाशा दे लखारियें गी बाकायदा तौर पर साहित्य अकादमी दे पुरस्कारें कन्नै नवाजेआ जाने लगा। इ'नें पुरस्कारें लेई साहित्यकारें दे चयन च राजनीति इक बक्खरा विशे ऐ, जो शायद शुरू थमां गै साहित्य उप्पर, डोगरी साहित्य उप्पर काली परछाई बनी दी रेही। जम्मू विश्वविद्यालय च सन 1971 च डोगरी रिसर्च सैल ते 1975 च डोगरी रिसर्च सेंटर दी स्थापना बी डोगरी संस्था दी नुमाइंदगी कन्नै गै संभव होई। सन 1975 च छपने आह्ला पैह्ला डोगरी थमां डोगरी शब्दकोश बी डोगरी संस्था दे सैह्योग कन्नै जम्मू व कश्मीर कला, संस्कृति ते भाशा अकादमी ने छापेआ। कन्नै गै स्कूलें, कालेजें च ते JKAS ते IAS दे इम्तिहानें च बी डोगरी भाशा गी शामल करोआने च संस्था दा नुमाया रोल रेहा। सारें थमां बड्डा योगदान डोगरी भाशा गी भारती संविधान दी अठमीं अनुसूची च शामल करोआने लेई संघर्ष हा। एह् सुखना 22 दिसंबर 2003 गी पूरा होआ तां पूरे डुग्गर प्रदेश च उत्सव आह्ला म्हौल हा। उस ध्याड़े गी डोगरी मानता दिवस पर अज्ज बी हर ब'रे मनाया जंदा ऐ। बाकी केई संस्थाएं साहीं डोगरी संस्था बी एह् ध्याड़ा बड़े उत्साह कन्नै मनांदी ऐ ते उस शुभ अवसर पर डोगरी दे प्रचार प्रसार च मुक्ख योगदान देने आह्लें गी संस्था पासेआ सम्मानत बी कीता जंदा ऐ। फ्ही पिछले 2 ब'रें थमां सुर्गवास होई चुके दे डोगरी साहित्यकारें दे चेतें गी ताजा करदे होई कैलेंडर बी छापेआ जा करदा ऐ, जिसदा मुक्ख उद्देश्य नमीं पीढ़ी दे लोकें गी परानी पीढ़ी दे साहित्यकारें कन्नै वाकफी करोआना ऐ, तां जे उ'नेंगी पता चलै जे उं'दे बजुर्गें किस कदर डोगरी साहित्य दी सेवा कीती ऐ, बगैरा बगैरा। किन्ने गै ऐसे कम्में दा जिक्र होई सकदा ऐ जो संस्था ने पिछले 77 ब'रें थमां लगातार कीते न। संस्था थमां ऐसी मेद बी ते ऐ ही, ते संस्था ने डोगरी भाशा प्रेमियें दी मेदें पर खरा उतरदे होई ऐसे सरिस्ते कीते जे संदोख बझोंदा ऐ। पर संदोख करियै कुतै अस अपनी रफ्तार बल्लें निं करी लैचै, इस बारे च विचार करना पौग। मेरे अपने निजी विचार मताबक, क्योंकि साढ़े कोल अपना भवन ऐ, तां फ्ही उसगी कुसै NGO दे दफ्तर साहीं गै चलाना चाहिदा। बडलै वक्त पर खु'ल्लै ते संझा लै वक्त पर बंद होई जा। कोई वालंटियर जां फ्ही कुसै गी तनखाह् पर उत्थै रक्खेआ जाई सकदा ऐ, की जे डोगरी भाशा दे विस्तार लेई एह् जरूरी ऐ। संस्था कोल इन्नी बड्डी लाइब्रेरी ऐ, ते उत्थै इक रीडिंग रूम बी होना लोड़चदा। कन्नै गै अक्सर जिसलै डोगरी भाशा प्रेमी, साहित्यकार ते स्कालर डोगरी कताबां हासल करने लेई खज्जल खुआर होंदे न, तां फ्ही उं'दी फौरी तौर पर मदाद करनी लोड़चदी। अजकल मार्केटिंग दा दौर ऐ, असें बी उ'ऐ तौर तरीके अपनाने लोड़चदे। डोगरी संस्था डोगरी प्रेमियें दा घर ऐ। घरै दे भित्त अक्सर खु'ल्ले दे रौह्न तां चंगी गल्ल ऐ। मता चिर भित्त बंद रौह्न ते कदें कदालें अपनी स्हूलत मताबक खु'ल्लन तां फ्ही घरै आह्ले बी परती परतियै नेईं औंदे। बाकी संस्थाएं कोला बक्ख रक्खने दी कोशश च मता चिर ते तैऽ वक्त पर भित्त खु'ल्ले दे रौह्न तां आओ जाई बनी दी रौंह्दी ऐ, जो अत्त जरूरी ऐ। सारें थमां बड्डी गल्ल एह् ऐ, सारें थमां बड्डी गल्ल पता ऐ केह् ऐ डोगरी संस्था बारे च? एह् कोई बड़ी बड्डी बझारत नेईं ऐ जे तुस बुज्झी नेईं सको। चलो छोड़ो परें क्याफे लाना, अ'ऊं आपूं गै दस्सी ओड़ना। डोगरी संस्था उप्पर कुसै दा मालिकाना हक्क नेईं ऐ। जित्थै बाकी संस्थाएं च परिवारवाद ऐ, मतलब एह् जे सब किश अपने कश, डोगरी संस्था च ऐसा नेईं ऐ। इत्थै बाकायदा तौर पर चुनाऽ होंदे न, इक एग्जीक्यूटिव बाडी बनदी ऐ, वर्किंग कमेटी होंदी ऐ, लोकतांत्रिक व्यवस्था कन्नै सब किश चलदा ऐ। म्हत्तवपूर्ण निर्णय पर वर्किंग कमेटी कन्नै सलाह मशवरा कीता जंदा ऐ। शायद इस्सै करी इन्ने ब'रें थमां डोगरी संस्था दा अस्तित्व कायम ऐ ते हर ब'रा गुजरने पर जेकर अतीत दे झरोखें थमां पिच्छें दिखचै तां तरक्की दी इक होर पौड़ी चढ़ी लैदी होंदी ऐ। शायद इसदे पिच्छें जो बड्डी ताकत बनी रेही ऐ, ओह् एह् ऐ जे भामें जो मर्जी कोई आखै, डोगरी संस्था गी चलाने आह्लें अपने मिशन थमां अपने आप गी भटकन नेईं दित्ता। निरंतर प्रगति दे पथ पर पैर टकांदे होई कोई गतिरोध नेईं आन दित्ता। इक संस्था गी कि'यां चलांदे न, इस उप्पर ओह् पूरा खरा उतरे। जिसलै बी डोगरी दी गल्ल होंदी ऐ तां सभनें शा पैह्लें डोगरी संस्था दी गल्ल चलदी ऐ। डोगरी संस्था हर डोगरी बोलने आह्ले ते समझने आह्ले दी जि'यां पंछान बनी गेदी ऐ। संस्था अज्ज उस उच्च मुकाम पर आई पुज्जी दी ऐ जिसदे उप्पर डोगरी प्रेमियें दी नजर ऐ। डोगरी भाशा बारे च कोई बी गल्ल करनी होऐ तां डोगरी संस्था दे विचार अपना पुख्ता वजन रखदे न। एह् डोगरी दे बाद्धे विकास दा पुख्ता प्रमाण ते है। हून सारे सोचना परतियै काफी ठीक ऐ। मेरे सिरलेख दा शीर्षक "किश होई गेआ, मता किश करना जे बाकी ऐ" ते कुत्थै फिट बैठदा ऐ। पर में इक गल्ल आखां, शीर्षक रक्खे दा ऐ तां फ्ही उसगी स्हेई साबत करना गै पौना। खैर, कोई बी शीर्षक सोची समझियै गै ते रक्खेआ जंदा ऐ। मेरे अपने निजी विचारें मताबक, मेरे निजी विचारें मताबक डोगरी दे बाद्धे विकास लेई डोगरी संस्था दे पदाधिकारियें दा बड़ा बड्डा योगदान, जिसगी सराहेआ जंदा रेहा ऐ ते भविक्ख च बी सराहेआ जंदा रौह्ग। पर शायद हून वक्त आई गेदा जे नमीं सोच, नमें लोक बी शामल होन। कुसै बी साहित्यक संस्था जां कोई NGO, व्यापारिक संस्था बगैरा की निं होऐ, एह् हत्थ जरूरी होंदा ऐ। लेकिन ऐसे लोक शामिल कीते जाने लोड़चदे जो ईमानदारी कन्नै संस्था गी वक्त देन, उसदे कम्म औन। संस्था दे मूल मंत्र डोगरी भाशा दे प्रचार प्रसार दे कन्नै कन्नै डुग्गर प्रदेश दी संस्कृति ते विरासत गी सम्हालने ते बढ़ावा देने लेई कम्म करन। एह् लोक दूरदृष्टि आह्ले होन ते अपने निजी हितें दी कुर्बानी करने दा जज्बा बी रखदे होन। में चूंकि इक बैंकर आं, तां अपने इस लेखा गी अंग्रेजी दे दो शब्दें कन्नै समाप्त करना चाहगा, जो अस हर बारी कुसै बी कंपनी जां फर्म बगैरा दे लोन प्रपोजल दा विश्लेषण करदे होई म्हेशां चेता रक्खने आं ते मती अहमियत बी दिन्ने आं। ते ओह् दो शब्द न, succession planning. Thank U. बड़ी बड़ी मुबारक राजेश्वर जी। इस च जिन्ने तुस बहुआयामी आओ, ओह् सारियां तकनीकां थुआढ़े इस पेपर च ओह् असेंगी लब्भी गेइयां। ओह्दे कन्नै जेह्ड़ी विविधता थुआढ़ी राइटिंग दी, ओह् बी लब्भी। तुसें शीर्षक कोला जि'यां शुरू होए, उस शीर्षक गी बखूबी नभाया। पर में इत्थै 2-3 मिंट लेइयै इस्सै पेपर उप्पर पैह्लें गल्ल करना चाह्ङ कि जे लास्ट तक जंदे जंदे फ्ही चीजां रली जंदियां न। किश होई गेदा, मता किश करना बाकी ऐ। बिल्कुल एग्जैक्ट जेह्ड़ा टॉपिक होई सकदा हा, तुसें शीर्षक दित्ता कि जे जीवंत चीजां जेह्ड़ियां होंदियां न, जेह्ड़ियां जीवत चीजां होंदियां न, उं'दे च विकास दियां जेह्ड़ियां गुंजाइशां होंदियां, डायमेंशंस होंदियां न, ओह् नित नमियां खु'लदियां जंदियां न। जेह्ड़ा सब किश होई गेदा, दा मतलब ते ऐ कि एंड होई गेदा। एह् एंड निं होए दा, एह् विकास च बड़ा किश होना बाकी ऐ ते मता किश होई गेदा। की जे जिस बेल्लै अस अज्ज च होन्ने आं ते उस बेल्लै ओह् किश गै लब्भा दा होंदा, जेह्ड़ा अग्गें लब्भा दा होंदा ओह् मता किश होंदा ऐ। और टाइटल कोला लेइयै ओह्दे बाद तुसें पैह्लें गै डिस्क्लेमर पाया कि कोई सैह्मत होऐ मेरे कन्नै जां नेईं होऐ, एह् मेरे अपने विचार न, में जो कुछ आपूं मसूस कीता में ओह् गल्ल करगा, इस लेई डिस्क्लेमर बी कन्नै हा। फिरी जेह्ड़ी रचनात्मकता ही थुआढ़े पेपर च, तुसें सुझाऽ बड़े म्हत्तवपूर्ण दित्ते। में इत्थै इक दो गल्ला दे बारे च गल्ल करना चाह्ङ जिदी मिगी जानकारी है कि जिन्ने तकर ISSN number दी गल्ल, साढ़ी नमीं चेतना गी लग्गने दी गल्ल नेईं, पर कताबें आस्तै साढ़े कोल होई गेदा ऐ, जेह्ड़ियां अस कताबां छापगे। जिन्ने तकर पत्रिका दी गल्ल ऐ, ओह्दे कन्नै किश टैक्नीकल इशूज न कि ओह्दे कन्नै ओह् बड़े चिर पैह्ले दी ऐ, हून उस नांऽ कन्नै परतियै नमीं रजिस्टर होना, नांऽ मिलै नेईं मिलै, एह् बड़ियां सारियां गल्लां न, जिस कारण ओह् अस पिच्छें आं, ओह्दे च र'वा करदे। केह् ओह्दा सॉल्यूशन निकलग, एह् अगेन जेह्ड़ी संस्था ऐ, ओह् अपनी एग्जीक्यूटिव च, अपनी कार्यकारिणी च बेहियै एह्दे बारे च फैसला करे कि केह् करना, की जे एह् चीजां जि'यां जि'यां स्टैप बाय स्टैप अग्गें बधदे जाओ, प्रोसेस करो, प्रोसेस they and च केह् नतीजे औंदे न। एह् रिसेंटली गै एह्कड़ियां गल्लां सामनै आइयां न, पर में तुसें गी दस्सां कि हून जेह्ड़ियां डोगरी संस्था दे प्रकाशन न, उं'दे आस्तै ISSN number उपलब्ध ऐ, सारे प्रकाशनें पर लग्ग, पर जिन्ने तकर पत्रिका ऐ, उसदी एह् गल्ल ऐ। बाकी एह् तुसें जिन्ने सुझाऽ दित्ते कि आफिस जेह्ड़ा ऐ, एह् खु'ल्ला होना चाहिदा, सारे मसूस करने आं। पर जेह्ड़ा तुसें आपूं गै बाद च आखी ओड़ेआ कि डोगरी संस्था च नमें लोक जेह्ड़े जुड़ने चाहिदे, उं'दियां केह् लवाजमात न? बहुत अच्छा। साढ़ी संस्था प्रयास करदी रौंह्दी ऐ, पर ओह् जेह्ड़ी लवाजमात पूरियां होनियां जरा रेयर न, इसलेई एह् सारियां दिक्कतां औंदियां। अस थुआढ़े इ'नें सारें सुझावें आस्तै बी, और बड़ी शैल चाल्ली कन्नै तुसें अपने टॉपिक गी बी नभाया, कन्नै कन्नै दसदे गे कि एह् एह् इन्ना होई गेदा ऐ, एह् एह् होना बाकी ऐ, अजें बड़ा किश बाकी ऐ। जे नित्त रोज सामनै जेह्ड़ा किश ऐ, ओह् करने आह्ला गै ऐ। जेह्ड़ा होई गेआ, ओह् कल्लै दा हा। अग्गें फ्यूचर ते सारा करने जनेहा गै ऐ। बड़ी खुशी होई कि तुसें जिन्ने बी यानर्स थुआढ़े कोल हे, ओह् चाहे, और एग्जांपल्स किन्नियां शैल दित्तियां, और कुसै चीजा गी समझाने आस्तै एह् इन्ने चिर निं होंदा राजेश्वर जी, जिन्ने तक तुस कुसै चीजा गी आत्मसात निं करो। जेह्ड़े रिसर्च मैथोडोलॉजी दे स्हाबै कन्नै पेपर लिखने दे जेह्ड़े आंकड़े जां उ'आं होंदे न, ओह् गल्ल किश होर होंदी ऐ। और डोगरी संस्था दे बारे च पेपर दी, इस्सै चाल्ली दे पेपर दी लोड़ ऐ कि लोक केह् मसूस करदे न, दर्शक केह् मसूस, जुड़े दे लोक केह् मसूस करदे न, और उसी किन्ना आत्मसात कीते दा ऐ। और जेह्ड़ा डोगरी दा अज्ज रुतबा ऐ, जेह्ड़ा अस सारे गै मसूस करा करने आं, सारे, पैह्ले पेपर च बी गल्ल होई, दूए पेपर च बी होई, ते एह् बड़ी बड्डी उपलब्धि ऐ। समां बेशक लग्गेआ ऐ, पर अस मेद करने आं कि हून जिसलै एह् नमें लोक जेह्ड़े अज्ज गौह् मसूस करा करदे न अपनी मातृभाशा पर, एह् जरूर ओकड़ियां लवाजमात बी पूरियां करङन जिंदी तुसें गल्ल कीती ऐ। इक बारी परतियै थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। एह् थुआढ़े सारे पॉइंट जेह्ड़े न, एह् नोट करी लैते जाङन। और इं'दे पर बकायदा उ'आं गै वर्किंग कमेटी बेहियै सोचग कि अस इं'दा सारा कि'यां करचै, इ'नेंगी अस कि'यां करी पाचै। करने दी नीयत ऐ, पर किश साधन ते संसाधनें दी लोड़ होंदी ऐ, ओह् बी कि'यां जुटाने न, उं'दे पर बी गल्ल होग। बड़ा बड़ा शुक्रिया। हून में अगड़ी बधदे होई बड़े आदर कन्नै विनती करनी आं प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी कि ओह् बी अपना पेपर प्रस्तुत करन। पैह्ले दो पेपर सुने, डाक्टर बंसी लाल हुंदा ते राजेश्वर राजू हुंदा, दो बड़े खूबसूरत और रचनात्मक पेपर हे। लेकिन मेरा जेह्ड़ा पेपर ऐ, एह् जबानी जमा खाते आह्ला पेपर ऐ कि जो मी संस्था दे बारे च चेता ऐ हा, में ओह् सारा इस पेपर च व्यक्त कीते दा ऐ। बाकी एह् गल्ल ठीक ऐ कि जो कीता, पिछला कीता, अग्गें साढ़े आस्तै चुनौतियां बड़ियां न। उ'नें चुनौतियें उप्पर दिक्खना गै अज्ज साढ़ा जेह्ड़ा मकसद ऐ, उं'दे उप्पर गल्ल करगे। लेकिन में पेपर च पिछला गै दित्ते दा ऐ। डोगरी भाशा दे विकास च डोगरी संस्था दा योगदान। भाशा अभिव्यक्ति दा सारें शा बद्ध विश्वासपूर्ण साधन गै नेईं, बल्के एह् साढ़े समाज दे निर्माण, विकास, अस्मिता, समाजी ते सांस्कृतिक पंछान दा बी म्हत्तवपूर्ण साधन ऐ। भाशा दे म्हत्तव गी माह्नू ने लक्खां ब'रे पैह्लें पंछानियै ओह्दा निरंतर विकास कीता ऐ। भाशा च गै साढ़े भाव, राज्य, वर्ग, जातीयता, प्रांतीयता झलकदी ऐ। इ'यै वजह ऐ जे दूरंदेशिता दी नजर रक्खने आह्ले समाज जां जातियां अपनी भाशा दे प्रति मुंढा थमां गै सचेत रेहियां ते अपनी औने आह्लियें पीढ़ियें दर पीढ़ियें गी अपनी भाशा दे संस्कार कन्नै सिंजने दे सोह्गे जतनें च लग्गी दियां रेहियां। पर मुल्ख भरै च अपनी कलाकारिता, बहादरी ते जाहो जलाल दा लोहा मनुआने आह्ली डोगरा प्हाड़ी जाति दा दुर्भाग हा जे 20मीं सदी दे मुंढले किश द्हाकें तगर ओह् केइयें प्रशासनिक इकाइयें च बंडोई दी ही। साम्राज्यवाद ते सामंती स्वार्थें उसदे बोध विकास दे सारे रस्ते बंद कीते दे हे। नमीं चेतना सफरनामा अंक दे सफा 1 उप्पर शास्त्री हुंदे शब्दें च, "साढ़ी रियासती दे एह् हाकम डोगरे हे, पर इक सदी दी अपनी हाकमी च उ'नें रियासती लोकें दी कला, संस्कृति ते भाशा बोलियें ते उं'दे अदबी विकास बारै कदें कोई दिलचस्पी नहीं लेई। उस हाकमी च डोगरें दे समाजी जीवन गी बरादरीवाद, जगीरदारी शोशण, अनपढ़ता ते आर्थिक निग्गोसारी ने उस्सै चाल्ली भुग्गा ते जर्जर करी दित्ता हा, जि'यां कचेरी बनेसरी लकड़ी गी ओह्दे अंदर लग्गे दे कीड़े करी दिंदे न।" अनकोट। डोगरियत दी इस निग्गोसारी दा मूंह बोलदा प्रमाण प्रस्तुत करदे न। उस बेल्ले डोगरी बोलने आह्लें दी संख्या खासी ही। बजुर्ग पीढ़ी, जुआन पीढ़ी, बाल ञ्याणें दी पीढ़ी, सब्भै आपूं चें डोगरी बोलदे हे, पर घरेलू जीवन च, घरें दे अंदर जां फ्ही अपने निग्घे साकें नातें कन्नै। घरें थमां बाह्र रस्मी मीटिंगें बैठकें च जां फ्ही समूहें च डोगरी च गल्ल करदे झकदे संगदे हे। दूए कुसै ओपरे कन्नै गल्ल करदे होई झट्ट त्रुट्टी भज्जी दी पंजाबी जां फ्ही उर्दू हिंदी बोलना शुरू होई जंदे हे। अपनी भाशा दे समर्थवान होंदे होई बी आम लोकें च डोगरी बोलने बारै हीन भावना ही। पर दूए पासै सूझवान तबका हा जेह्ड़ा अपनी होंद दा सबूत अपनी भाशा दे समर्थवान होने बारै सचेत हा। उसदे अंदर अपनी भाशा दी इस बेगौरी ते बेकदरी दा डूंह्गा सल्ल हा। इस्सै साल दा नतीजा हा जे 1944 ईस्वी च बसंत पैंचमी आह्ले रोज डोगरा प्रदेश दी भाशा, संस्कृति ते उसदे साहित्य दे बोध विकास दे सुच्चे जज्बे कन्नै डोगरी संस्था जम्मू दी स्थापना कीती गेई, जेह्ड़ी डोगरें दे मान गौरव दी प्रतीक इक इतिहासक कर्म स्थली ऐ। डोगरी संस्था जम्मू दे उद्देश्यें च प्रमुख उद्देश्य हा डोगरी भाशा गी अपने गै प्रदेश च हीन भावना दी जकड़ थमां मुक्त करोआना ते एह्दे च रचनात्मक साहित्य सिरजन दियें संभावनाएं गी साकार करना। की जे उस बेल्ले तकर डोगरी च लिखत साहित्य दे नांऽ पर सिर्फ इक्के दुक्के प्रयास गै होए दे हे, ओह् बी किश अनुवादें दे रूप च जां फ्ही भजनें दे इक संकलन दे तौरा पर। अपने इस उद्देश्य दी पूर्ति आस्तै डोगरी संस्था ने साहित्यिक गोश्ठियें ते कवि सम्मेलनें राहें मुआफक वातावरण त्यार करियै अनबुढ़ी धरती गी साहित्यक फुल्ल बूह्टे राह्ने आस्तै गुड्डेआ सुआरेआ ते 1949 ब'रे च इसदा पैह्ला कविता संग्रैह् जागो डुग्गर प्रकाशत होआ। जागो डुग्गर पुस्तक दी विस्तारपूर्वक भूमिका च शास्त्री होरें जित्थै डोगरें दे गौरवपूर्ण इतिहास दी अनदिक्खी बारै जनता गी बझालेआ ते सोह्गा कीता, उत्थै इस अंदोलन गी अग्गें बधाने दी तांघ प्रगट करदे होई डोगरी संस्था दियें गतिविधियें दे दायरे गी साहित्यक बोध विकास दे खेतरा तगर गै नेईं, बल्के इस कशा मोकला विस्तार दिंदे होई समाजी ते सांस्कृतिक गतिविधियें गी वुसअत देने दी जिम्मेदारी गी बी संस्था दे मूंढे पर चुक्कने दा हौसला जाहर कीता। शास्त्री हुंदे शब्दें च, "पिछले 6 सालों में जम्मू में डोगरी के लिए जो आकर्षण बढ़ा है, डोगरी संस्था उसका मूल कारण है। डोगरी संस्था का क्षेत्र पहले बिल्कुल साहित्यिक था, अब वह क्षेत्र फैलकर साहित्यिक, सामाजिक और सांस्कृतिक हो गया है।" अनकोट। स्पष्ट ऐ जे डोगरी संस्था दे उद्यम, संघर्ष ते प्रयासें करी लोकें दे अंदर अपनी भाशा दे प्रति गौरव दी भावना मठोई पेदी ही। लोक हीन भावना थमां मुक्त होई गेदे हे। ओह् लोक जेह्ड़े दूइयें भाशाएं च लिखा करदे हे, अपनी भाशा च लिखना गौरव समझन लगी पे। इस करी इस साहित्य सर्जन दी बत्त हून हमवार होई पेदी ही, जिस करी संस्था हून मोकले दायरे च डोगरी दे विकास लेई ख्वाहिशमंद ही, उत्सुक ही। पर कुसै भाशा गी समाजी जीवन दी समग्रता दी नजरी कन्नै बोध विकास दी बत्तै पर लेई जाने दे ध्येय च पूरा उतरने आस्तै प्रदेश जां खेतर विशेष दे जन जन तकर उसदी चेतना दी लैह्र गी पजाने दा कम्म इन्ना सैह्ल नेईं हा। इक पासै डोगरा प्हाड़ी जाति गी अपने वजूद, अपने अस्तित्व, अपनी होंद ते पंछान दा हक लैने आस्तै प्रेरत ते जागरूक करना, यानी इस बारै इक तैहरीक गी जन्म देना ते दूआ अपनी भाशा, संस्कृति, साहित्य बगैरा दे बोध विकास दी मंजलें दे सफर बक्खी अगड़े बधना। इ'यै जनेह् अंदोलनें आस्तै लोड़ होंदी ऐ जन मुहिम दी, जिसदे आस्तै जन संपर्क दे साधनें दा सशक्त होना पैह्ली लुआजमात समझी जंदी ऐ। फलसरूप डोगरी संस्था दे साधकें नमीं चेतना नांऽ दी पत्रिका कड्ढने दा उज्जल सुखना दिक्खेआ। जागो डुग्गर दी उत्साहपूर्ण प्रेरणा ने गै संस्था दी अपनी इक अदबी पत्रिका होऐ, एह् सुखना जगाया हा। डोगरी संस्था ने 1951-52 ईस्वी च अपनी पत्रिका चालू करने दा जो निश्चा कीता हा, ओह्दे च डोगरा मंडल दिल्ली दे साथियें दे उत्साह दस्सने ते सैह्योग देने दी हामी भरने दा बी बड़ा हत्थ हा। फलसरूप जुलाई 1953 च नमीं चेतना दा पैह्ला अंक, अक्तूबर 1953 च दूआ ते अगस्त 54 च त्रीया अंक दिल्ली थमां प्रकाशत होए ते फ्ही एह् सिलसिला ठप्प होई गेआ। इसदे परैंत नमीं चेतना जम्मू सिरलेख कन्नै इस पत्रिका दा जम्मू थमां प्रकाशन होने दा संकेत मिलदा ऐ। शास्त्री होरें सफरनामा अंक च इसी नमीं चेतना दा चौथा अंक गलाए दा ऐ, जेह्ड़ा त्रीए अंक दे 3 ब'रें बाद छपेआ हा, पर संस्था दे हालात अजें बी पत्रिका चालू करने आस्तै साजगार नेईं होए। साधनहीनता अजें बी प्हाड़ बनियै खड़ोई गेई ही। इस करियै 1953 ईस्वी थमां 57 ईस्वी तक्कर नमीं चेतना दे कुल चार अंक गै निकली सके हे ते फ्ही 10 ब'रे नमीं चेतना दे प्रकाशन दा सिलसिला रुकेआ रेहा ते 1967 ईस्वी च इसदा पुनर्जन्म होआ। सै डोगरी संस्था दा लक्ष्य डोगरी भाशा गी सग्गोसारी आह्ला नमां जीवन देना हा, जिसदे आस्तै संस्था ने पैह्लें अपने उद्यम, हीलें ते संघर्ष कन्नै आम लोकें गी अपनी भाशा डोगरी बारै हीन भावना दी जकड़ थमां मुक्त कराने आस्तै थाह्र-थाह्र गोश्ठियां, मशैह्‌रे ते नाटक बगैरा करियै साजगार म्हौल बनाया ते ओह् लोक जेह्ड़े डोगरी गी हकारत दी नजरी कन्नै दिखदे हे ते इस भाशा दा बरोध करदे हे, संस्था दी कारकर्दगी दिक्खियै उं'दे मूंह बंद होई गे ते डोगरे लोकें ते कवि लखारियें च अपनी भाशा च लिखने बारै आत्मविश्वास मठोई पेआ। अपने सफर दे मुंढले 25 ब'रें च संस्था ने साहित्यक सग्गोसारी दे कन्नै-कन्नै डोगरी गी शिक्षा दे खेतरा च अग्रसर करने बारै उपलब्धि हासल कीती। डोगरी दियां मौलक रचनां लगभग हर विधा च छपन लगी पेइयां हियां। अनुवाद, संकलन ते लोक साहित्य रलाई-मलाइयै सैकड़े शा बद्ध प्रकाशन होई पेदे हे। संस्था गै इक ऐसा इदारा हा जेह्ड़ा डोगरी दे सर्वपक्खी विकास आस्तै प्रतिबद्ध हा ते इ'नें सभनें जिम्मेदारियें गी नभाने लेई ते डोगरी अंदोलन दे बहुआयामी उद्देश्यें दी पूर्ति लेई संस्था ने 1967 ईस्वी च नमीं चेतना पत्रिका गी नमें सिरेआ कड्ढने दा फैसला कीता। जेकर शिक्षा दे खेतरा च विकास बाद्धे दे संदर्भ च डोगरी संस्था दे योगदान दी गल्ल कीती जा तां बड़े फखर कन्नै आखेआ जाई सकदा ऐ जे डोगरी संस्था दे साधक मुंढा थमां गै डोगरी गी शिक्षा दे खेतरा च बधदा फुलदा दिक्खने दे उत्सुक हे। सै उ'नें शिक्षा दे खेतरा च डोगरी गी थाह्‌र दोआने दे रुतबे बारै सोचदे होई इसदी पैह्ली लुआजमात डोगरी च साहित्य सिरजन दी बत्त पद्धरी करने दा बीड़ा चुक्केआ। ते फ्ही जिसलै एह् संभावना साकार होंदी लब्भी तां शिक्षा दे खेतरा च डोगरी गी रुतबा दोआने आस्तै प्रयासरत होई गे। फलसरूप 25 अप्रैल 1962 ईस्वी गी डोगरी संस्था जम्मू पासेआ अपने समकालीन कला ते डोगरी साहित्य उप्पर नुमाइश दा आयोजन कीता गेआ, जिसदी सदारत उस बेल्ले दे रियासती प्रधानमंत्री बख्शी गुलाम मोहम्मद होरें कीती ही। इस मौके पर संस्था दे मंत्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री होरें स्कूलें च डोगरी पढ़ाने दी मंग कीती ही, पर उस बेल्ले उंदी इस मंग गी समर्थन नेईं हा मिलेआ, जिसदा संस्था दे प्रतिनिधियें गी बड़ा मलाल रेहा। खैर, संस्था दे साधकें अपनी इस जायज मंग दा जज्बा पाली रक्खेआ ते डोगरी च तिलक, प्रवीण ते शिरोमणि परीक्षा शुरू कराने दा लक्ष्य बनाई लेआ। ते सन 1963 च इ'नें त्रौनें मतेहानें दी मंजूरी थ्होई गेई ते सिलसिलेवार ढंगा कन्नै 1964, 67 ते 1969 च क्रमशः तिलक, प्रवीण ते शिरोमणि दियां परीक्षां शुरू होई पेइयां। संस्था ने इ'नें मतेहानें आस्तै सिलेबस बनाने, पाठ्य समग्री त्यार करने ते करोआने ते कन्नै-कन्नै परीक्षार्थियें लेई कोचिंग बगैरा देने दे सारे सरिस्ते कीते। इन्ना गै नेईं, गरीब विद्यार्थियें गी मुफ्त कताबां मुहैया करोआने दा बंदोबस्त बी कीता ते कन्नै गै ग्राएं पिंडें दे विद्यार्थियें दी स्हूलत लेई थाह्‌रें-थाह्‌रें जाइयै कोचिंग बी दित्ती। जित्थूं तगर बक्ख-बक्ख स्तरें दियें परीक्षाएं आस्तै कोचिंग देने दा सोआल ऐ, तां संस्था सिर्फ तिलक, प्रवीण ते शिरोमणि आस्तै गै नेईं, जेकेएएस ते आईएएस दे प्रतियोगी मतेहानें आस्तै बी मुफ्त कोचिंग दिंदी आई ऐ और केईं ब'रे एह् सिलसिला जारी रेहा। हून इस बेल्लै इ'नें मतेहानें आस्तै पूरी दी पूरी पाठ्य समग्री ते सहायक समग्री उपलब्ध करोआने दी जिम्मेदारी संस्था नभाऽ करदी ऐ। संस्था दा म्हेशां थमां इब्बी लक्ष्य रेहा जे इत्थूं दे बच्चें गी प्राइमरी स्तर उप्पर अपनी मातृभाशा डोगरी पढ़ाई जा। इस बारै केईं मीटिंगां, प्रैस कांफ्रेंसां बगैरा कीतियां गेइयां ते केईं प्रस्ताव पास कीते गे, रिप्रजेंटेशंस ते मेमोरेंडम दित्ते गे। फलसरूप रियासती सरकारा आसेआ 2003, 2006 बगैरा ब'रें च इस बारै ऐलान बी कीते गे, पर अमली तौरा पर इस मुद्दे गी कदें कामयाबी नेईं थ्होई, जिसदे लेई संस्था अजें बी संघर्षरत ऐ। दूए पासै डोगरी भाशा च शोध दे कम्में गी बढ़ावा देने आस्तै संस्था ने जम्मू यूनिवर्सिटी च 1971 ईस्वी च डोगरी रिसर्च सैल ते 1975 ईस्वी च डोगरी रिसर्च सैंटर खुलवाने च बी नुमायां भूमिका नभाई ते फ्ही 1983 ईस्वी च पूरा पराता पोस्ट ग्रेजुएट डोगरी विभाग बी खुलवाया गेआ। तोआईं 1983 च गै 9मीं 10मीं जमातें च डोगरी दा विशे लागू करवाया गेआ, जेल्लै के 1987 च कालजें च डोगरी विशे बीए दे स्तर उप्पर शुरू होई गेआ। तां उं'दी मझाटली कड़ी, यानी 11मीं 12मीं च 1991 ईस्वी थमां डोगरी विशे पढ़ाया जान लगा। शिक्षा दे खेतरा च बक्ख-बक्ख सतहें उप्पर डोगरी विशे दी पढ़ाई दे शुरू होने कन्नै पाठ्य पुस्तकां ते होर लोड़चदी समग्री त्यार करने दी जरूरत गी संस्था पूरा करदी आवा करदी ऐ। शुरू-शुरू च सारी दारोमदारी संस्था दे मूंढे पर रेही ते अज्ज बी संस्था इस सरबंधा च लोड़ें-थोड़ें गी पूरा करा करदी ऐ। होरनें पाठ्य पुस्तकें दे इलावा संस्था दी पत्रिका नमीं चेतना दे खास विशेषांक बी छापे जंदे न। शिक्षा दे खेतरा च डोगरी विशे दी आमद कन्नै होर केई जरूरतां सामनै आई जंदियां न, जि'नेंगी पूरने आस्तै संस्था वर्कशापां, सैमिनार, संगोष्ठियां, अध्यापकें लेई ओरिएंटेशन कोर्स, भाशन प्रतियोगिता आदि करोआंदी ऐ। इस संदर्भ च संस्था ने केंद्रीय भाशा संस्थान मैसूर दे सैह्योग कन्नै बी केई प्रकाशन त्यार करोआए, जिं'दे च डोगरी लेखन शैली, भारतीय भाशा ज्योति डोगरी ते डोगरी सचित्र शब्दावली प्रमुख न। डोगरी भाशा गी साहित्य अकादमी च साहित्यक भाशा दे तौरा पर मानता दोआने दे सरबंधा च बी संस्था ने अपनी खास ते चेची भूमिका नभाई ऐ। अपने वजूद दे 25 ब'रें दे अंदर-अंदर संस्था ने डोगरी भाशा दे साहित्य गी इस कदर उन्नत कीता जे सन् 1969 च इसगी साहित्य अकादमी पासेआ मानता प्राप्त होई गेई, जिसदा सकारात्मक प्रभाव ऐसा होआ जे दिनो-दिन जोत सुहाई होंदी गेई। ते सारें कोला बड्डी चुनौती जेह्ड़ी मुंढा थमां गै संस्था दे संविधान च दर्ज ही, डोगरी भाशा गी भारती संविधान दी अठमीं शेड्यूल च शमूलियत करोआना, सै हून डोगरी भाशा संस्था दे प्रयासें कारण इस खेतरा च इस कदर थाह्र बनाई चुकी दी ही जे 22 दिसंबर 2003 गी इस भाशा गी ओह् रुतबा बी प्राप्त होई गेआ। संस्था दे उद्दमें, प्रयासें ते संघर्शें दा गै फल ऐ जे अज्ज जम्मू यूनिवर्सिटी च डोगरी दा सैंटर ऑफ एक्सीलेंस कायम करने दी बी योजना बनी गेई ऐ। साहित्य ते शिक्षा दे इलावा संस्था ने कला ते संस्कृति दे खेतरा च बी डोगरी दे बोध विकास च म्हत्तवपूर्ण भूमिका नभाई। इस संदर्भ च डोगरी दे कला रूपें दियां नमायशां, चित्रकला, मूर्तिकला, मिनिएचर पेंटिंग्स बगैरा बक्ख-बक्ख कलाएं पर खोजपूर्ण पेपरें राहें सैमिनार, प्रदर्शनियां, लोक साहित्य ते लोक कलाएं दी बरोस आस्तै डुग्गर दे मुफस्सल च थाह्रें-थाह्रें लोक मेलें दा आयोजन, भाखें, गीतड़ू बगैरा दे प्रोग्राम आयोजित करियै इ'नें कलाएं दे गौह् गी बांदै कीता ते कलाकारें गी प्रोत्साहित कीता। निक्की तवी, हीरानगर, रेहियां, जड्ड, घाऽ पोता, डंसाल बगैरा किन्नियें गै थाह्रें पर लोक मेले करियै डुग्गर दी लोक कला दे बक्ख-बक्ख नमूनें दियां प्रदर्शनियां आयोजित कीतियां। डोगरी भाशा प्रति बच्चें दी रुचि जगाने आस्तै बी संस्था कदें पिच्छें निं रेही। 1979 ब'रे च बाल ब'रे दे सिलसिले च प्रोफेसर रामनाथ शास्त्री होरें संस्था दी पत्रिका नमीं चेतना दा विशेष बाल अंक प्रकाशत कीता ते उसदे बाद 1990 दे द्हाके च खिड़दे फुल्ल नांऽ कन्नै बाल उपयोगी डोगरी साहित्य दा विशेष अंक प्रकाशत कीता गेआ ते हून 2010 दे द्हाके च श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दी माली मदाद कन्नै डुग्गर दे महान लोकनायक बाबा जित्तो उप्पर इक खास अंक ते बाकी पंज अमर चित्रकथा दे सौजन्य कन्नै प्रकाशत कीते गे। इन्ना गै नेईं, डोगरी भाशा दे साहित्य गी होरनें भाशा भाशियें तगर पजाने दे उद्देश्य कन्नै संस्था ने श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे गै सैह्योग कन्नै डोगरी क्हानियें, नाटकें, निबंधें बगैरा गी अंग्रेजी ते हिंदी भाशाएं च अनूदित करियै प्रकाशत कीता, जिं'दी लोकप्रियता करी डोगरी साहित्य दे म्यारी होने दा प्रमाण मिलदा ऐ। जेकर अस पिछले 2 ब'रें दे गै इस कोरोना काल च डोगरी संस्था दे डोगरी भाशा गी योगदान बक्खी नजर मारचै तां एह् गल्ल मन्नने च कोई नाबर नेईं होग जे डोगरी संस्था ने आनलाइन साधनें दा फायदा उठांदे होई सामान्य हालात कोला बी बद्ध मात्रा च डोगरी दे कार्यक्रम कीते। डोगरी दियां 15 रोजा साहित्यक गोश्ठियां जेह्ड़ियां संस्था दे भवन च होंदियां हियां, उ'नें गोश्ठियें च जिन्ने लोक शमूलियत करी सकदे हे, उं'दे थमां बड़ी बद्ध गिनतरी च साहित्यकारें शमूलियत कीती ते उ'नें गोश्ठियें दा आनंद बी बड़ी बद्ध मात्रा च पाठकें, श्रोताएं, दर्शकें लैता। ते इ'नें गोश्ठियें च पढ़ी गेदियें रचनाएं दा मसौदा बी बड़े बड्डे आकार च किट्ठा होई चुके दा ऐ, जिसी प्रकाशत करने पर कोरोना काल च लिखत साहित्य दा इक विशेष प्रकाशन छपी सकदा ऐ। इसदे इलावा किश चेचे प्रोग्राम, जिं'दे च सुर्गवासी क्हानीकारें दियां क्हानियां, आनलाइन क्हानी गोश्ठियां, सुर्गवासी कवियें दियां कवि गोश्ठियां, पुस्तक विमोचन कार्यक्रम, सम्मान समारोह ते संस्था दे होर दूए नियमत प्रोग्राम बी आनलाइन मोड च आयोजित कीते जा करदे न। अज्ज संस्था दा 78वां स्थापना दिवस ऐ। ते डोगरी ते डोगरियत दी एह् तैहरीक बी 78 ब'रें दी होई गेई ऐ, जेह्ड़ी संस्था दे उद्दमें, प्रयासें, संघर्ष कन्नै उत्तरोत्तर अगड़ी बधा करदी ऐ। पर अजें अग्गें चुनौतियां बड़ियां खासियां न। संस्था गी लोड़चदा ऐ कि अगलियें चुनौतियें बक्खी ध्यान देऐ ते हर साल अपना मूल्यांकन करियै एह् पता लग्गे कि इस ब'रे असें केह् बद्ध कीता ते अग्गें असें केह् करना ऐ। धन्नवाद। बहुत अच्छा पेपर, मैम। बहुत बहुत शुक्रिया। बड़ा अच्छा पेपर। में पेपर पर गल्ल करने कोला पैह्लें में इक थोह्ड़ी जेही ओह्, इ'यै गल्ल आखा नी, में ते बिल्कुल गुआची गै गेदी ही कि संस्था दा सुनदे सुनदे। बड़ा विद्वतापूर्ण पेपर हा, जिस च तुसें गी डोगरी संस्था दी इक सबूरे सफर दी ते उस दियें उपलब्धियें दे बारे च, जेह्ड़े नमें श्रोता साढ़े कन्नै जुड़े दे होङन, उ'नेंगी एह् हासल होई होग। इक होर प्रोग्राम ऐ जेह्ड़ा डोगरी संस्था करदी ऐ ऑनलाइन, कि जेह्ड़े साढ़े साहित्यकार साढ़े कन्नै नेईं रेह् दे हैन, उं'दे जन्मदिन उप्पर उ'नेंगी बकायदा इक विनम्र जेह्ड़ी श्रद्धांजलि ऐ, श्रद्धांजलि, हां। श्रद्धांजलि ऐ, ओह् पेश कीती जंदी ऐ। ते इस पिछले इक सालै च गै 34, 34 साहित्यकारें गी उं'दे जन्मदिन उप्पर चेता कीता गेआ। और उं'दे पर पूरे उं'दे जीवन दा, ओह् में एह् दस्सां कि साढ़े बड़े सारे साहित्यकार जेह्ड़े पिछले होई चुके न, उं'दियां जन्म तिथियां गै तुप्पन चलो ते कोई त्रै चार लब्भी नेईं लभदियां। उ'नेंगी बकायदा अथैंटिकेट करियै, उं'दे घरै आह्लें कन्नै, उं'दे दोस्तें मित्तरें कन्नै राबते करियै, उं'दियें तरीकें गी निश्चित करियै, 34 साहित्यकारें दे जन्मदिनें पर उ'नेंगी विनम्र आदरांजलि। तो इक एह् नियमत ऐ कि हर ब'रै उं'दा जन्मदिन जिसलै औंदा ऐ, उ'नेंगी चेता कीता जंदा ऐ। दूआ, में एह् आखना चाह्ङ कि हून एह् टाइम काफी होई चलेआ ऐ, ते फ्ही बी में सारें गी एह् मुबारकबाद देना चाह्ङ कि इक बड़ा सफल सैमिनार जेह्ड़ा होंदा ऐ ना, एह् सफल सैमिनार रेहा ऐ। जेह्ड़ा मोस्टली होंदा ऐ कि जेह्ड़े दर्शकें मसूस कीता होना कि सैमिनार बड़े बोरिंग होंदे न, उं'दे च डाटा होंदा ऐ, उं'दे इंटरस्ट दियां गल्लां निं होंदियां, पर उ'नें मसूस कीता होग कि त्रै पेपर हे, त्रैवै अपनी-अपनी शैली च पेपर हे, अपनी-अपनी किस्मा दे पेपर हे, और इक बड़ा संतुलित जेह्ड़ा सैमिनार होंदा ऐ, ओह् एह् सैमिनार होएआ। मी बड़े चिरे बाद इ'यै दे सैमिनार गी दिक्खने सुनने दा मौका मिलेआ कि जेह्दे च रचनात्मकता बी होऐ, डाटा बी मिलै, इंफॉर्मेशन बी मिलै, सुझाऽ बी औन, अगलियां सेधां बी लब्भन, बड़ा किश इस सैमिनार चा मिलेआ। जेह्ड़ी गल्ल एह् आखा करदे हे राजेश्वर राजू होर कि असेंगी ओह् संदोख उस चाल्ली कन्नै निं करी लैना चाहिदा कि संदोख असेंगी ब'न्नी ओड़ै जां रोकी ओड़ै, पर जेह्ड़ा संदोख मी एह् होआ ऐ, एह् इक किस्मा दी एडिक्शन ऐ कि इ'यै जेहा संदोख बार-बार होऐ और इस चाल्ली दियां गल्लां होन, एह् संदोख दी मिगी एडिक्शन ऐ कि उस्सै मूजब एह् कामना बी रौंह्दी ऐ और कोशिश बी होंदी ऐ कि एह् संदोख बार-बार होऐ। ते नमीं-नमीं गतिविधियां होन, संदोख गी एडिक्शन बनाई लैना चाहिदा ऐ ते ओह्दे कन्नै संदोख इक सकारात्मक भाव बनी जंदा ऐ। जे एह् रुकावट बनै ते फिरी शैल गल्ल निं ऐ। तुसें बड़ी शैल, बड़ी उचित गल्ल आखी राजेश्वर जी। और हून में सारें दा धन्नवाद करां, ओह्दे कोला पैह्लें मिगी एह् मौका मिलने आस्तै में प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदी आभारी आं। उ'नेंगी कोई कारणवश नेईं ओह् इस च शामल होई सकदे हे ते उ'नें एह्कड़ी बड़ी सोभली जेही जिम्मेदारी मिगी सौंपी ही। में एह्दे आस्तै उं'दी आभारी आं तां कि में बी इसदा हिस्सा बनी सकी आं। सारें कोला पैह्लें में जि'नें एह् पत्र वाचकें दे नांऽ सुझाए जां चुनेआ गेआ, उ'नेंगी मुबारकबाद देना चाह्न्नी आं कि जो सोचियै उ'नें इ'नें पत्र वाचकें गी एह् कम्म सौंपेआ हा, ओह् बड़ा स्हेई हा। और जिस चाल्ली कन्नै इ'नें इसी नभाया और जिस चाल्ली कन्नै पेश कीता, एह् अपने आप च इक मसाल ऐ। इसी मसाल दे तौर उप्पर अस खरै किन्नी बारी इस सैमिनार दा उदाहरण देगे। ते पत्र वाचकें गी बड़ी-बड़ी मुबारक कि उ'नें इन्ने सफलतापूर्वक अपने-अपने कम्में गी नभाया। और मुबारकबाद सारे डोगरें गी, डोगरी प्रेमियें गी स्थापना दिन दी बी ते इस सैमिनार दी बी। बाकी दर्शकें दा बड़ा-बड़ा शुक्रिया, पत्र वाचकें दा बड़ा-बड़ा शुक्रिया। दर्शक जेह्ड़े साढ़े कन्नै इसलै जुड़े दे न, ओह् जुड़दे न ते असेंगी बड़ा उत्साह मिलदा ऐ। उं'दे कमेंट औंदे न बाद च, ओह् बड़ा उत्साह दिंदे न ते ओह् संदोख बी दिंदे न ते कन्नै गै किश करने दी प्रेरणा बी दिंदे न। में धन्नवादी आं श्रीमती विजया ठाकुर ते डाक्टर चंचल भसीन हुंदी बी कि उ'नें साढ़े साद्दे गी कबूल करदे होई ओह् शामल होए साढ़े कन्नै। में पवन वर्मा हुंदा सुआगत ते नेईं कीता हा, पर मिगी अपने कन्नै गै समझदे होई अपने कन्नै बठाली लेदा हा में। ते उं'दा में सुआगत ते नेईं कीता, पर उं'दे अस बड़े धन्नवादी आं कि ओह् असेंगी म्हेशां जेह्ड़ी ऐ एह् टैक्नीकल सपोर्ट उपलब्ध करांदे न और इन्ना टाइम असेंगी ओह् दिंदे न। और में अगर कुसै दा धन्नवाद भुल्ला दी बी होङ, में इक ते अनेकें सभनें दी धन्नवादी आं कि उ'नें इस सैमिनार दा हिस्सा बने साढ़े कन्नै, जेह्ड़े बाद च बी दिखङन और असेंगी सुझाऽ देङन, उं'दे अस आभारी आं। ओह् इ'यां गै साढ़े कन्नै जुड़े रौह्न, असेंगी सुझाऽ, प्रेरणा दिंदे रौह्न, तां जे संस्था अपने मकसद च अगड़ी दिन अगड़ी बधदी र'वै। शुक्रिया। शुक्रिया, तुं'दा बी शुक्रिया। शुक्रिया।